नमो रत्नत्रयाय, नमः श्री गुरुवज्रसत्त्वाय, मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। आः मिलारेपाया चाहिँ जीवनी म्हिगः गुरुपिंपाखें, गुरुपाखें चक्रसंवरया चाहिँ दीक्षा कयाः ध्यान च्वं वनेत चाहिँ गुफाय् वनाः चाहिँ ध्यान च्वं वनेत चाहिँ तयार जूगु। अले गुरुं चाहिँ ध्यान च्वं वनेत चाहिँ माक्व चाहिँ सामान ठीक यानाः चाहिँ ब्यूगु व अले चाहिँ मिलारेपां गुफाय् ध्यान च्वं वनेत तसकं एकचित्त यानाः चाहिँ ध्यान च्वंकेत चाहिँ थाय् मिलय् याना। अले ध्यानया अवधि चित्त चाहिँ विक्षिप्त मजुइमा, चञ्चल मजुइमा, एकचित्त जुइमा धकाः चाहिँ मचाःगु चाहिँ पाल्चा चाहिँ छ्यनय् चाहिँ तयाः ध्यान च्वना। तसकं मेहनत यानाः 11 महिना तक चाहिँ ध्यान याःगु। 11 महिना लिपा चाहिँ गुरु गुरुमां चाहिँ आः गुलि अनुभूति जुल, गुलि अनुभव जुल, गुलि लाभ जुल धकाः चाहिँ न्यनेत मिलारेपायात चाहिँ छेँय् सःताः चाहिँ नापलाःगु। अले 11 महिनाया चाहिँ अनुभवं थःम्हं प्राप्त जूगु चाहिँ ज्ञान गुरु गुरुमांथाय् न्ह्यःने प्रकट याःगु। गुरु गुरुमां तसकं लय्ताल, थुलिमछि मेहनती धकाः न्हापा हे स्यू, छं चाहिँ तसकं चाहिँ लाभ यात धकाः चाहिँ अत्यन्त हे प्रसन्न जुयाः का, आः हानं चाहिँ ध्यान च्वँ धकाः चाहिँ मिलारेपायात हानं चाहिँ गुफाय् चाहिँ ध्यान तय्‌के छ्वत। थ्व दौरानय् चाहिँ मार्पा गुरुयात चाहिँ म्हगसय् डाकिनी नरोपा गुरु चाहिँ नापलायेगु चाहिँ संकेत ब्यूवःगु। अले व छु धाःवःगु धकाः चाहिँ थुइके मफयाः अलमल चाहिँ जुयाच्वंबलय् ठ्याक्कै चाहिँ उखुन्हु कन्हय् खुन्हु दिनय् मिलारेपायात नं चाहिँ म्हगसय् डाकिनी चाहिँ नापलानाः नरोपा गुरु चाहिँ नापलानाः परकाय प्रवेश धइगु चाहिँ फवा थें जाःगु मृत जुइ धुंकूगु, सी धुंकूगु शरीरय् हानं प्राण प्रतिष्ठा यानाः इच म्वाकेगु पति विद्या नरोपा गुरुके चाहिँ फ्वना का धकाः चाहिँ म्हगसय् ध्यान च्वनाच्वंम्हय्‌सित क्यंगु। अले चाहिँ गुरु नापलानाः चाहिँ थ्व छु धाःवःगु धकाः चाहिँ मार्पा गुरुलिसे चाहिँ सल्लाह ब्याकुल। अले चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ आम चाहिँ विद्या चाहिँ छगू जितः न्हापा नरोपा गुरुं चाहिँ नां काःगु खः, तर याकनं चाहिँ तिब्बत लिहां वये हथाय् जूगु कारणं यानाः चाहिँ जिं काये मफुत। जिं चाहिँ हयागु किताबय् दु ला, झी निम्हं माला स्वये धकाः निम्हं माला स्वःगु। अले चाहिँ व फुक्क ग्रन्थय् चाहिँ परकाय विज्ञान प्रवेश चाहिँ विद्या मरुसेंलि नरोपा गुरु चाहिँ नापलानाः चाहिँ वया विद्या काः वनेत चाहिँ मार्पा गुरुं लुमंकाः नरोपा गुरु चाहिँ नापलाः बिज्याःगु। अले बिहारया पुलहरी धइगु चाहिँ थासय्, थःगु थासय् चाहिँ सःताः नरोपा गुरु अन नापलासेंलि नरोपा गुरुं चाहिँ परकाय प्रवेश फवा उत्क्रान्तिया योग चाहिँ स्यनाः चाहिँ बिज्याःगु। अले चाहिँ थ्व चाहिँ छन्त गुकथं चाहिँ थ्व विद्या कायेगु चाहिँ बिचाः वल धाःबलय् जिथाय् च्वंम्ह थोपागायात चाहिँ म्हगसय् व म्हंगु, उकी वं चाहिँ संकेत ब्यूगु ला डाकिनीपिन्सं उयु चाहिँ लिधंसाय् वइगु खः धाःबलय् आम थोपागा धाःम्ह चाहिँ छं शिष्य अत्यन्त हे तसकं प्रतिभाशाली, अत्यन्त हे वीर्यवानम्ह खः। वं तिब्बत भूमित अन्धकार नाश याइ, उइत नमस्कार याये यक्व ज्यू धकाः नरोपा गुरु समेत हे नमस्कार याःगु। लिपा विद्या कयाः चाहिँ लिहां वल। आपाः मरुवं चाहिँ थः काय् डोडेबुम चाहिँ मन्त। अले डोडेबुम चाहिँ मदये खतनं चाहिँ अन चाहिँ मेपिं मार्पा गुरुया चाहिँ धुरन्धर शिष्यपिं, गुरु छपिन्सं आश याना बिज्याःगु, छपिनिगु काय्‌पाखें थ्व काग्यु परम्पराया चाहिँ धर्म न्ह्याइ धकाः आश याना बिज्याःगु, आः छपिनि काय् मन्त, सुयापाखें चाहिँ थ्व धर्म न्ह्यावनी धकाः चाहिँ धाःबलय्, आः छिपिं हे शिष्यपिनिगुपाखें चाहिँ थ्व धर्म चाहिँ न्ह्यावनी। का छिमिसं चाहिँ म्हगसय् संकेत जितः चाहिँ क्यं वा धाःबलय् प्यम्ह शिष्य मध्ये चाहिँ थोपागायात चाहिँ उकी संकेत चाहिँ म्हंकल। थोपागां गुरुथाय् न्ह्यःने च्वनाः जिं थ्व प्रकारया चाहिँ सपना खन धकाः चाहिँ धाःबलय् सपनाया चाहिँ छगू छगू दतले चाहिँ व्याख्या याना बिज्यात गुरुं। अले फुक्कं चाहिँ छिपिं प्यम्हं हे चाहिँ तिब्बतया प्यंगः थां जिगु चाहिँ काग्यु परम्पराय् चाहिँ सर्वसम्पन्न चाहिँ वैभवशाली चाहिँ छिपिं शिष्यपिं जुइ धकाः चाहिँ भविष्य व्याकरण याना बिज्यात। अले कन्हय् खुन्हु चाहिँ वसपोल प्रभास्वरय् चाहिँ च्वना बिज्याःबलय् थःम्हं खंगु अनुसार चाहिँ प्यम्हेसित चाहिँ यक्व यक्वगु चाहिँ विद्या बियाः थःत न्हापा नरोपाद चाहिँ गुरुं बिया बिज्याःगु गं, वज्र, मुख आदि चाहिँ गुम्ह गुम्ह शिष्ययात गु गु माः चाहिँ व इना चाहिँ बिज्याःगु। अले सकसित चाहिँ बिदा बिया छ्वत। थोपागा मिलारेपायात, असे मिलारेपा थोपागा, छन्त चाहिँ अति उच्च जिगु विद्या, सुयात नं मबीन्यु विद्या चाहिँ छगू तयातयागु दु, छन्त बीमानि। हानं चाहिँ डाकिनी कर्ण तन्त्र धकाः धइगु गुरु परम्पराय् छम्हेसिनं छम्ह जकसित कनेज्यू अय् विद्या नं ल्यंकातयागु दु, छ न्यने स्वने च्वँ धकाः चाहिँ धयाः गुरुया चाहिँ आज्ञा आशीर्वाद सिरोपर यानाः गुरुथाय् चाहिँ च्वनाच्वन। अले चाहिँ च्वनाच्वन। अले च्वनाः चाहिँ न्हापाया चाहिँ गुफाय् तुं ल्याहां वनाः ध्यान च्वनाच्वंबलय् म्हगसय् थःयो चाहिँ जन्मभूमि क्यांचायो चाहिँ गां, अयो चाहिँ खँ छुत्र जुइ धुंकल, छेँ नं दुवंयो अवस्थाय् थ्यन। मां नं चाहिँ करिब मरे धुंगु संकेत वल। केहेँ नं उखें थुखें चाहिँ ब्वाँय् जुयाः चाहिँ उखें थुखें चाहिँ भिक्षा कयाः चाहिँ नयाच्वं। अयो चाहिँ म्हगसय् म्हन, काय् थः मांलिसे छुटे जुइ धुंगु, यक्व हे दये धुंगु जुयाः मां केहेँ छकः नापलाये इच्छा जुयाः ध्यानं चाहिँ च्वनाच्वंम्ह बिचय् दनाः वयाः गुरु नापलाः वःगु, मार्पा गुरुइत चाहिँ जितः चाहिँ जन्मभूमि क्यांचा वनेगु अनुमति बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाल। आः छन्त चाहिँ छु याये, मां नापलाये धकाः चाहिँ धाल। नत्र ध्यान भग्न यानाः थथे वये ला मज्यू खः। म्वाल, आः जिं छन्त चाहिँ अनुमति बी, छं मां बरु चाहिँ नापलाइ ला मलाइ ला चाहिँ जिं धाये मफु। तर चाहिँ छं थ्व अनुमति काः वःबलय् जि दना मवइनि, द्यनाच्वंगु अवस्थायात हे खँ कारण यानाः छ व जि आः उपरान्त चाहिँ नापलाइ मखुत धाःगु खः थ्वपागा। अथे जुयाः चाहिँ छन्त चाहिँ बी धयातःगु चाहिँ विद्या आवंस तुं चाहिँ बी माल धकाः चाहिँ धया। आः हे बी माल, लिपा नापलाइ हे मखुत। उकिं चाहिँ छन्त धकाः ल्यंकातइगु अति उच्च गुह्याभिषेक डाकिनी कर्णतन्त्र थौं हे बी धकाः चाहिँ गणचक्र पुजा यानाः उइत ल्यंकातःगु उयो चाहिँ विशेष प्यम्ह शिष्य मध्ये उइत जक हे चाहिँ बी मानि धकाः ल्यंकातःगु अयो चाहिँ गुह्य अभिषेक नं चाहिँ बिल। डाकिनी कर्णतन्त्र छम्ह गुरुं छम्ह गुरुइत जक हे चाहिँ कनावनीगु अयो नं उइत प्राप्त जुल। छं चाहिँ बांलाक धैर्यपूर्वक बांलाक चाहिँ अभ्यास या, छ सफल जुइ। आः कन्हय् चाहिँ छ ल्याहां वनी, छन्त चाहिँ बिदा याः वये धकाः चाहिँ धया। अयो चाहिँ फुक्क चाहिँ व यानाः अले चाहिँ थः जहानलिसे नं का, आः कन्हय् चाहिँ झी थ्व काय् मिलाध्वज थ्वपागा उइत चाहिँ बिदा बी मानि। अथे जुयाः चाहिँ उइत चाहिँ झीसं चाहिँ तःवनेमाः। उपरान्त चाहिँ झीसं नापलाइ मखुत। मेपिं थन भिक्षुपिं नं चाहिँ दु, इमित नं चाहिँ ब्वना यंके धकाः चाहिँ धया। गुरुं चाहिँ थः जहानयात बिदा बीत चाहिँ माःगु फुक्क चाहिँ सामान चाहिँ ठीक याके बिल। अले चाहिँ ठीक याके बी धुंकाः चाहिँ फुक्क चाहिँ उइत चाहिँ बी सिधये धुंकाः का थ्वपागा, हला चाहिँ जिं छन्त चाहिँ डाकिनी कर्णतन्त्र नं चाहिँ कने धुन, छं चाहिँ बांलाक चाहिँ अभ्यास या। छं नं चाहिँ लिपा छम्हय्सित जक चाहिँ थ्व बियावनीगु खः। थ्व बीबलय् थः शिष्यपिं मध्ये अति हे चाहिँ दक्वसिबय् चाहिँ शक्तिशालीम्ह, दक्वसिबय् पुरुषार्थम्ह आज्ञाकारी व छम्हय्सित जक बीगु खः। छुं जुयाः चाहिँ मखुपिन्त लातलाय् चाहिँ डाकिनीया चाहिँ संवर उल्लंघन जुइ, छं दोष फयेमाली, उकिं होश या। आः मिलारेपा छं सीकि, गु मेहनतं चाहिँ छं गुरुया आज्ञा शिरोपर यानाः चाहिँ उलिमछि दुःख कष्ट सियाः गुरुया उपरय् छप्ति हे द्रोह मतसे, तंभाग मतसे चाहिँ उलिमछि चाहिँ ज्या पूरा यात, उलिमछि छेँ दय्का बिल। आइन्दा चाहिँ आः कलियुगया चाहिँ भावी समयलय् उति चाहिँ अधिमुक्ति बल्लाःपिं, पुरुषार्थ बल्लाःपिं अय्‌पिं शिष्य दइ मखु। उकिं चाहिँ छ शिष्यपिन्त परीक्षा कायेबलय् व नं चाहिँ बांलाक चाहिँ बिचाः या। आः डाकिनीतय् उपदेश जिं प्यंगू बी धुन, न्यागू बाकि दनि। छं चाहिँ इमित यदि चाहिँ कायेगु छ्वयेगु इच्छा जुल धाःसा छं शिष्यपिन्त खटे यानाः भारतय् चाहिँ छ्व, नारोपा गुरु ला दइ मखुत, मेपिं शिष्यपिन्के चाहिँ का। छं हानं चाहिँ मतिइ वनी, गुरुइत चाहिँ, मार्पा गुरुइत चाहिँ जिं यथाश्रद्धा दक्षिणा बी मफुत, अथे जुयाः चाहिँ वसपोलं चाहिँ पूरा विद्या जितः कना बिमज्याः धकाः चाहिँ मतिइ च्वनी। जिं छन्त ला छगः लःथलय् चाहिँ च्वंगु फुक्क हे प्वंका बी थें हे सुचुक हे बी धुन। अथे जुयाः चाहिँ छुं चाहिँ छं शंका याये म्वाः धकाः चाहिँ धया, उलि धया। अन हे चाहिँ गुरु, मार्पा गुरु, गुरुमां नं चाहिँ दु, अले मेपिं भिक्षुपिं लामा गुरुपिं नं चाहिँ दु। हे थ्वपागा चाहिँ छं लुमंकी धकाः चाहिँ छपु म्ये हालाः मार्पा चाहिँ गुरुं फुक्कसित चाहिँ न्यने। हे थ्वपागा चाहिँ सीकि, हे गुरु नरोपाद छपिन्त चाहिँ वन्दना। गुरु धयो हे, गुरु धयो भावना यायेगु धयोगु हे चाहिँ छगू पवित्र ग्रन्थ अध्ययन यायेगु समान खः। हे नरोपाद गुरु छपिन्त चाहिँ नमस्कार। आपालं आपालं चाहिँ सिमात चाहिँ थ्व संसारय् यक्व हे दु, तर फल बीगु चाहिँ सिमा धाःसा छुं हे मरु। अथें तुं आपालं आपालं विद्या ज्ञान आपालं हे चाहिँ यक्व हे दु थ्व संसारय्, तर परमार्थ सम्बोधि ज्ञानय् चाहिँ थ्यंक यंका बीगु धाःसा अयो ज्ञान चाहिँ आपालं मरु। भाष्य आदियो चाहिँ खँ जक चाहिँ झीत चाहिँ मानसिक लाभ जुइ मखु। क्लेश फुक्यु धयो हे चाहिँ बुद्ध भगवानं कनाबियाउ चतु आर्य सत्ययो चाहिँ मार्ग लँपु खः। उकिं थुकेत चाहिँ झीसं अध्ययन अध्यापन यानाः चाहिँ उइत भावना यायेमाः। सन्तुष्ट जुयो धयो हे चाहिँ वैभवशाली जुजु खः। हे थ्वपागा, छं चाहिँ जुजु जुयो इच्छा जू जूसा सन्तुष्ट चाहिँ मन या। थ्व संसार दुःखै दुःख चाहिँ भइरहे जुयाच्वंगु दु। हे थ्वपागा, आलस्य चाहिँ छं अल्सिपन हये मते। गुफायो एकान्त थासय् वये थाय्‌यात हे चाहिँ छं मांबौनं दय्‌काब्यूगु सम्पत्ति धकाः चाहिँ बिचाः या। हे थ्वपागा, छेन छेन पतिं स्थिर मजूगु, अनित्य स्वभावगु, परिवर्तन स्वभावगु चाहिँ चित्त हे छंगु चाहिँ अथक गुबलें दिना मच्वंम्ह सल खः। छंगु शरीरया चाहिँ महल व मन्दिर देगः चाहिँ खः। चित्तयात विक्षिप्त मयासें, चञ्चलता मयासें, उखें थुखें चाहिँ ब्वाँय् वनाच्वंगु चित्तयात चाहिँ नियन्त्रणय् कायेगु धयो हे चर्याया वासः खः। बोधि चित्त उत्पत्ति या, सकलें प्राणीपिन्त चाहिँ करुणा ति, इमित नं चाहिँ बोधि मार्गय् चाहिँ तयेमानि धकाः धयो चाहिँ अयो मतिइ तयाः चाहिँ छं हे थ्वपागा अभ्यास या। जिं छंगु चाहिँ छ्यनय् ल्हाः तयाः चाहिँ छं जीवनय् उन्नति याये फयेमा। जिं पिनाबियो छंगु चाहिँ ज्ञानय्, ज्ञान रूपी चाहिँ सिमाय् हः सया वयेमा, कचकच सया वयेमा, फल सयेमा, गुबलें चाहिँ सिनावने म्वालेमा धकाः थ्वपागायो छ्यनय् ल्हाः तयाः उखुन्हु चाहिँ चान्हय् गुरुं आशीर्वाद बियाबीत। गुरुं थथे यंकाः छुनाबीत, छु याये पुत्र, उलिमछि दये धुंकल, छलिसे नापं चाहिँ छुनाच्वना, हुनाच्वना, हालाच्वना। आः छलिसे चाहिँ बिछोड जुइमाल, तापाय् माल, जितः नं तसकं नुगः मछिं। आः हानं गुबलें छकः नापलाइ मखु, अयो संकेत चाहिँ कन। छु याये नुगः मछिं, अथे जुयाः निंतिं छं आः छन्हु निन्हु च्वनाः जिं बियो चाहिँ विद्या छकः चाहिँ बांलाक चाहिँ अध्ययन यानाः स्व, ध्यान यानाः चाहिँ स्व। छुं शंका दनिसा आः जि गुरु न्ह्यःने दनि, लिपा नापलाइ मखु। उकिं चाहिँ छं जिं बियो उपदेशय् चिन्तन यानाः छ्व, विचार यानाः न्यनेमाःथाय् न्यँ धकाः चाहिँ धाल। ज्यू हस् गुरु धकाः गुरुयो चाहिँ क्वथाय् चाहिँ च्वनाः गुरुं ब्यू उपदेशयात चिन्तन यानाः न्यनेमाःथाय् न्यनाः शंका निवारण यात। सिधल ला थ्वपागा? सिधल गुरु, जितः चाहिँ स्पष्ट जुल, न्यनेमाःगु मन्त का। अय्‌सा आः कन्हय् चाहिँ छन्त चाहिँ गणचक्र पुजा यानाः बिदाया पुजा याये, कंस छन्त चाहिँ बिदा बियाः तःवये। हस् धकाः का। थः जहान गुरुमां दामेमायात, दामेमा, आः कन्हय् झी थ्वपागा पुत्र काय् लिसे चाहिँ च्वनाः दक्वसिबय् अन्तिम अवस्थायो चाहिँ गणचक्र पुजा यायेगु। गणचक्र पुजा यानाः वइत चाहिँ प्रसाद बीमानि। अनं लिपा कंस झी बिदाय् याः वनीगु, छं पुजायात माःगु थलबल पुजा सामान चढे ठीक या। गुरुमांनं फुक्क हे चाहिँ पुजायात माःगु पात्रपित्र थापिं आदि फुक्कं चाहिँ ठीक यात, मिले यात। इत माःगु चाहिँ झीथाय् जूसा स्वां, सिन्हः, जजंक इता धाःथें थ्व अयो फुक्क हे चाहिँ मिले यात। गुरुं चाहिँ पुजा क्वथाय् चाहिँ च्वनाः चाहिँ पुजाया सामान थापं यानाः चाहिँ विधिवत रूपं चाहिँ गणचक्र पुजा यानाबीत। क्वथा नं चाहिँ यक्व हे चाहिँ तःकू। अले गणचक्र पुजा याःगुलिं यानाः चाहिँ मेपिं घिलुं भिक्षुपिं थः शिष्यपिं नं चाहिँ निम्ह स्वीम्ह मयाक सःतातल, प्रसाद बीमानि। अले उ टाइमय् गणचक्र पुजाया प्रसाद कायेमाः धकाः भ्वय् नकेगु हे व्यवस्था यानाः चाहिँ तःगु जुयाच्वन। अले सकलें चाहिँ लाइन तल, गणचक्र पुजाया चाहिँ पुजा चाहिँ जुल। गुरुं चाहिँ मार्पा गुरुं गुरुपिन्त, इष्ट देवतापिन्त, अन डाकिनीपिन्त, धर्मपाल देवतापिन्त पुजाय् आह्वान यानाबीना। पुजाया चाहिँ सामान फुक्क हे चाहिँ चढे यानाबीत। अनं लिपा सकस्यां चाहिँ भ्वय् नयाच्वन। भ्वय् नयाच्वं चाहिँ दथुइ लाक चाहिँ मार्पा गुरु मण्डः दय्कातःगु थासय् मार्पा गुरु चाहिँ अन थाय् बिज्यात। बिज्यानाः मार्पा गुरुया थःया ऋद्धिया प्रभावं मण्डलय् दथुइ च्वनाः हे चाहिँ थःथम्हं हे चाहिँ वसपोलं चाहिँ हेवज्रया रूप कयाबीत। हेवज्र, 16 का ल्हाः दुम्ह, 16 का पात्र दुम्ह, हुचु वर्णम्ह अयो चाहिँ रूप। आः मार्पा गुरु खने मन्त, हेवज्रया शक्लिया रूप। अन स्वयाच्वनाच्वंपिं तसकं आश्चर्यचकित जुल। ओहो, जिमि गुरुं थपाय्‌धंगु चाहिँ हेवज्रया रूप धारण याये फु। गुरुया शरीरं रश्मि पिहां वल। गं, वज्र, डमरु, घण्टा, चक्र, पद्म, खड्गया अयो पत्ति चिं नं क्यनाबीत। पलख लिपा हानं गुरुं चाहिँ चक्रसंवरया चाहिँ रूप कयाबीत। सकलें आश्चर्यचकित। 12 का लाः दुम्ह वसपोल चाहिँ चक्रसंवर दर्शन बियाबीत सकलें चाहिँ लय्ताल। हानं गुह्य समाजया रूप कयाबीत हानं चाहिँ गुरुं चाहिँ ओम आ हुँ धकाः काय वाक् चित्तया अयोपत्ति चाहिँ दृश्य झीसं खंके फुगु, खंके मफुगु रश्मि पिकनाबीत न्ह्यःने च्वनाच्वंपिं सकलें भ्वय् नयाच्वंपिं आश्चर्यचकित थोपागाया बिचाः यानाबीत, बिचाः यात। ओहो, जिमि गुरु मार्पा गुरु ला साक्षात् बुद्ध भगवान हे खः, बुद्ध स्वरूप हे खः। जिं नं चाहिँ लिपा वसपोलं ब्यूगु विद्यायात अध्ययन यानाः, ध्यान यानाः, मनोबल चाहिँ यानाः जिं नं चाहिँ थय् चाहिँ ऋद्धिबल पिकाये फयेमा, थय् रूप चाहिँ धारण याये फयेमा धकाः चाहिँ आशिका यात। गुरुं न्यन, खन ला थोपागा? खन गुरु, छपिं ला साक्षात् बुद्ध स्वरूप हे खः। सीकि थोपागा, थित चाहिँ चेतसिक ऋद्धिपाद धाइ। थय् चाहिँ रूप काये फुइत। थ्व चाहिँ लालाथाय् प्रयोग याये मखु, लापरवाही प्रयोग याये मखु नि, स्यनी छं चाहिँ होश या धकाः चाहिँ थित चाहिँ थुइकल। गु चाहिँ थ्व गणचक्र पुजाय् थथे चाहिँ गुरुपिं, शिष्यपिं मण्डल दय्‌कीथाय् अन चाहिँ चक्रसंवरया रूप, गुह्य समाजया रूप, मण्डलया रूप कयाः चाहिँ झी भ्वय् नयाच्वनीबलय् पुयाः आःतक नं चाहिँ व दनि, परम्परा दनि। अय् चाहिँ दनि। न्हापा चाहिँ बद्री गुरुजुं पञ्चायनी त्रयोदशात्मक पुजा याना बिज्याइबलय् अले शिष्यपिं सकलें चाहिँ भ्वय् नयाच्वनी। अले भ्वय् नयेबलय् सिमधय्‌कं हे बिचय् हे वसपोल चाहिँ चक्रसंवरया नृत्य याना बिज्याइयो। उके मण्डलय् च्वंपिनि नृत्य याना बिज्याइयो। जिमित नं चाहिँ व क्यना बिज्याःगु खः का। व परम्परा थें तुं हे थ्व मार्पा गुरुं नं भ्वय् नये सिमधंबलय् बिचय् हे अय् क्यना बिज्याइयो का। आः चाहिँ थय् चलन यक्व हे म्हो जुयावन, कम जुयावन। आः यद्यपि आः चाहिँ चिधंगु जूसां नं गुबलें चाहिँ आभ्यन्तर गुह्य चाहिँ पुजा याइबलय् भूचचा हालिउ धकाः भ्वय् नयाच्वंच्वं भ्वय् बिचय् सिमधय्‌वं हे ताःलः ल्हाना कयाः चचा हालिउ चाहिँ। अले चचा हालाः सिधय्‌काः, अले सिधय्‌काः जक हानं चाहिँ भ्वय् सिधय्‌किउ। अय् चाहिँ परम्परा छगू आःतक नं दनि का। थ्व नं चाहिँ थुकथं हे वयाच्वंगु परम्परा खः। अले अनं लिपा उखुन्हु गणचक्र चाहिँ पुजा सिधल। आः कन्हय् ला मजूनि, अले पुजा सिधल। अले सकलें चाहिँ थःथःगु क्वथाय् चाहिँ द्यं वन। अले गुरुं चाहिँ थोपागायात स्वयाः, का, आः छन्त चाहिँ खला धायेमाक्व हे धाये धुन, संसार फुक्क हे माया जाल थें, इन्द्रजाल थें, चटक थें चारुं जक बने जुयाच्वंगु खः धकाः नं बांलाक चाहिँ थुइके धुन। छं चाइ ला मखुनि। आः ध्यान अभ्यास यायेबलय् थ्व बांलाक हे छं चाइ। संसारय् गुलि नं चाहिँ झीसं दु धकाः चाहिँ धयातःगु फुक्क हे माया जाल थें, चटक थें, जादु थें जक चाहिँ दयाच्वंगु खः धइगु चाहिँ छं चाया वइ। आः उकिया लागि जिं बियो चाहिँ विद्यायात ततःधंगु गुह्यादि अभिषेकयात चाहिँ छं जंगल जंगलय्, पहाड पहाडय्, हिमाल हिमालय् अन चाहिँ ज्याछिंगु चाहिँ गुफात ल्ययाः अन च्वनाः चाहिँ ध्यान यानाः चाहिँ अभ्यास याये। पुत्र, छं सीकि, ध्यान यानाः अभ्यास यायेबलय् आहार चाहिँ छं नियन्त्रण यायेमाः, आहार दुथाय् चाहिँ माः हला। अथे जुयानिंतिं याउँक अःपुक छन्त आहार नसा प्राप्त जुइथाय्, भिक्षा चाहिँ काये अःपुथाय्, लः दुथाय् चाहिँ स्वयाः चाहिँ अय् गुफा मालाः चाहिँ ध्यान या। अन हे चाहिँ लातोर धइगु चाहिँ छगू तिब्बतय् गुफा दु, विजयश्री धइगु चाहिँ उइत थौंकन्हय् नां जुयाच्वन। अन चाहिँ भारतीय चाहिँ यक्व हे चाहिँ सिद्धपिं, थथे 84 सिद्ध चाहिँ वयाच्वं, अय् सिद्धपिन्सं नं चाहिँ अन योग याये धुंकूगु थाय् खः। सिद्धपिन्सं योग याये धुंकूगु थासय् ध्यान च्वनेगु चाहिँ याकनं हे सिद्ध जुइगु खः। उकिं विजयश्री पर्वतय् चाहिँ नां जुयाच्वंगु गुफा दु, अन नं चाहिँ छं ध्यान च्वँ हुँ। अले हानं चाहिँ कैलाश पर्वतयात भगवान बुद्धं हे चाहिँ ध्यान योग यायेत चाहिँ तसकं हे चाहिँ फर्स्ट क्लास हो, तसकं हे चाहिँ बांलाःगु थाय् खः धकाः चाहिँ वसपोलं धयाबियागु दु। कैलाश पर्वतय् चाहिँ नापं चाहिँ गुफाय् अन नं चाहिँ छं ध्यान या हुँ, गु चाहिँ चक्रसम्वरया पीठ नं धाइगु खः। अले अथें तुं चाहिँ गोदावरी धइगु चाहिँ थाय् दु। गोदावरी धकाः झी थ्व यलय् गोदावरी धाःगु मखु, थ्व चाहिँ गोदावरी इन्डियापाखे लाः। गोदावरी धइगु नं चक्रसम्वरया पीठ खः। हे पुत्र, अन नं चाहिँ ध्यान च्वने योग्य, छं अन नं ध्यान च्वँ हुँ। अले अथें तुं नेपालय् नं यक्व हे चाहिँ ध्यान च्वने योग्य चाहिँ गुफात दु। उकी चाहिँ रिभर फ्लावर, यल्मो गंगरा धइगु चाहिँ तीर्थस्थलत दु, अन नं छं ध्यान च्वँ हुँ। आः थुकी चाहिँ सफुली सय् भासं वयाच्वंगु जुयाः रियो फ्लावर व एल्मो गंगरा धकाः धाल। आः थ्व चाहिँ झीयो चाहिँ नेपाली नां नं दु जुइ। आः थ्व गन लाः धयो चाहिँ व झीसं चाहिँ माला स्वयेमानि। अले अथें तुं धयायंकल, हे पुत्र, ढ्रिन धयो थासय् छुवर धयो चाहिँ गुफा दु। व गुफाय् चाहिँ डाकिनीपिन्सं चाहिँ योग याःगु थाय् धकाः चाहिँ धाइ, इमिगु वासस्थान थाय् धाइ। अन च्वनेगु नं याकनं सिद्ध जुइगु खः। व नं चाहिँ थासय् चाहिँ छ च्वँ हुँ। अले चाहिँ हानं देवीकोट धयो चाहिँ पीठ दु, चरी धयो चाहिँ पीठ दु, अन च्वने नं योग्य। तर अन चाहिँ व इपिं चाहिँ देवीकोट चरी आः थथें ला म्वाःनि। लिपा चाहिँ छ शिष्यपिं दइबलय् इमिसं हे चाहिँ व माला हइ। उकिं जिं धयागु अनुसार थ्व चाहिँ तसकं महत्त्वपूर्ण गुफा, गु छन्त चाहिँ नयेगु त्वनेगु चाहिँ अःपु थासय् जिं बियागु चाहिँ गुह्य शिक्षायात छं चाहिँ अन च्वनाः ध्यान या, योग या, अभ्यास या। गु कारणं यानाः चाहिँ छं मांबौ, जन्म ब्यूपिं मांबौया गुणया चाहिँ प्रत्युपकार नं चाहिँ छं पुले फइ धकाः चाहिँ गुरुं चाहिँ उइत चाहिँ थुइकाच्वन। थुलि धयाच्वंबलय् गुरुया चाहिँ बिछोड जुइयो। थःलिसे वलिसे बाय् मालियो, नुगः मछिं। अथे जुयाः चाहिँ गुरुया धयायंकाच्वंम्ह यासिया मिखाय् चाहिँ ख्वबि पिहां वः। गुरुमां चाहिँ ख्वबि चाहिँ पिहां वः। मेपिं न्यनाच्वंपिं सकसियां नं चाहिँ ख्वबि पिहां वः। हे पुत्र, अय्‌सां चाहिँ छं धन्दा काये मते, जि बिछोड जुइयो जुल, तापाइयो जुल गुरुलिसे धकाः चाहिँ धन्दा काये मते। आः लिपा चाहिँ थ्व चाहिँ भवचक्रय्, संसारया भवचक्रय् झी वये म्वाःल। अय्‌सां नं छ नं खेचर भूमि थ्यनी। खेचर भूमि, देवभूमि थें जाःगु, बुद्ध भगवानपिन्सं बास याइगु भूमि, अयो चाहिँ भूमि थ्यनी। जि नं अन थ्यनी, लिपा झीसं अन चाहिँ नापलाये। हे पुत्र थोपागा, छं चाहिँ जिं धयागु धयागु थासय् ध्यान च्वनाः योग अभ्यास याइबलय् छगू अवस्थाय् चाहिँ छन्त तसकं चाहिँ तःधं विघ्न, तसकं तःधं चाहिँ आपत विपत वइगु दु। अयो वइबलय् हला का, थ्व चाहिँ जिं छन्त गथे यायेगु धकाः चाहिँ तरिका छगू च्वया, थ्व खामय् माइनया सिल पाय्‌किनु दु। आः थथें स्वयेत मखु, विघ्न आपत वइबलय् स्वयेत नं चाहिँ छं छगू सोचे याना ति धकाः चाहिँ खामय् च्वयातःगु चाहिँ चिठी छगू नं अन चाहिँ बिल। अन्तिम अवस्थाय् गुरुलिसे बिछोड जुइत, बिदा कायेत चाहिँ गुरुं चाहिँ धया वयाच्वंगु खँ थोपागायात ला थःगु म्हुतुइ हृदयलि छाप थें तासय् जुल। ला गुरुं चाहिँ धयायंकाच्वन। का गुरुमांयात चाहिँ स्वयाः दामेमा, आः झी कन्हय् थ्व काय्‌यात चाहिँ बिदा बियाछ्वयेगु, उइत चाहिँ उपहार बियाछ्वयेगु, अयो नं ठीक या। आः लास्टय् थुयां लिपा चाहिँ झीसं नापलाइ मखुत। उकिं चाहिँ झी फुक्क हे वनाः चाहिँ बिदा बिवनेमाः। हे भिक्षुपिं, का घिलुन्त छिपिं नं चाहिँ वनेमाः धकाः चाहिँ नै झीसं चाहिँ गन थाय् तक फु, अन थाय् तक चाहिँ त्वःताः बांलाक चाहिँ बिदा बीमाः। का थोपागा, आः जिं छन्त चाहिँ गुबलें मदइनि, आः कन्हय्‌निसें चाहिँ झी तापाइ, अथे जुयानिंतिं चाहिँ थौं छन्हु जिगु क्वथाय् चाहिँ छ द्यँ धकाः चाहिँ थोपागायात झी निम्ह दुःख सुखया खँ लाये। अले गुरुमांया नं मिखाय् ख्वबि, वाँय् वाँय् चाहिँ गुरुमां नं ख्वल। गुरुमां नं चाहिँ ख्वयाः चाहिँ बिछोडयो, हला बाय् मालियो, तसकं वाँय् वाँय् ख्वल। हानं मार्पा गुरुं धयायंकल, ए दामेमा, छ छाय् ख्वये माः? थ्व संसारय् चाहिँ उलिमछि चाहिँ सत्त्व प्राणीपिं दु, मनुष्यगणपिं दु। सकलें चाहिँ मनुष्य सत्त्व प्राणीपिं बुद्ध जुइ फु। बुद्ध जुइगु चाहिँ क्षमता शक्ति इमिके दु। उइत तथागत गर्भ धकाः चाहिँ धाइ। आः गुलिं मनूतय्‌सं धर्म हे अभ्यास मयानाः खालि नयेगु, त्वनेगु, पुनेगु, जुइगु, व्यापार यायेगु, थःगु गृहस्थी जीवनय् जक हनाः तथागत गर्भ धइगु छुं हे मसीकाः चाहिँ जीवन फुकावन। इमिगु लुमंकाः का ख्वये माः। आः झी चाहिँ थोपागां चाहिँ तथागत गर्भयात नं चाहिँ चाय्‌के धुंकल। उकित चाहिँ गथे यानाः प्राप्त यायेगु धइगु नं चाहिँ थुइके धुंकल। झीगु पर तसकं तःधंगु चाहिँ कल्याणया खँ लुमंकू। अय् थाय् नं छ ख्वये माल रे। मखु गुरु, छिया वा चाहिँ ला जि ख्वयेगु कारण मखु। छु लय् धाल धाःसा चाहिँ झी काय्, छपिनि काय्, अयो चाहिँ निर्वाणयो चाहिँ फुक्क हे चाहिँ सम्बन्धी ज्ञान थुइकाः त्रिकालयो चाहिँ ज्ञान छपिन्सं चाहिँ मेहनत याना ब्यु। अयो ज्ञान चाहिँ थुइका काये धुंकूम्ह अय्‌म्ह चाहिँ काय् झीपाखें चाहिँ बाये माल। झीगु न्ह्यःने चाहिँ मदयावन, तसकं हे नुगः मछिं। आः अथे धकाः चाहिँ धयाः नं थ्व चाहिँ झी अत्यन्त श्रद्धावानम्ह, अत्यन्त मेहनतीम्ह, बुद्धिमानम्ह, आज्ञाकारीम्ह, करुणावानम्ह, अत्यन्त चाहिँ स्फूर्ति दुम्ह, छुं जक हे दोष मरुम्ह थ्व मेम्ह काय्‌नं चाहिँ झीत त्वःता वनेत्यन। अथे जुयाः चाहिँ जि नुगः मछिनाः ख्वयागु खः। धकाः चाहिँ भ्वाँय् भ्वाँय् ख्वल। गुरुया नं ख्वबि पिहां वल, थ्वपागाया नं ख्वबि पिहां वल, मेपिं न्यनाच्वंपिं नं चाहिँ ख्वबि पिहां वल, सकसियां चाहिँ ख्वबि पिहां वल। का म्वाःल, आः झी चाहिँ लिबाये धुंकल, झी कन्हय् थ्वपागायात चाहिँ तः वने हला, अन थाय् तक वने का, आः सकलें चाहिँ द्यं हुँ धाल। गुरु व थ्वपागा छगू हे क्वथाय् नापं द्यन, सकलें चाहिँ द्यं वन। आः कन्हय् खुन्हु जुल। थ्वपागायात बिदा बीत सुथय् चाहिँ चिया नास्ता यात। सकलें चाहिँ आः बिदा बीमाः। अन च्वनाः चाहिँ च्वंपिं 13 म्ह लामा भिक्षुपिं नं चाहिँ बिदा बीत वन। गुरु, गुरुमां सकलें चाहिँ लाइन च्वना। गुरुमां नं चाहिँ उइत बिदा बिया छ्वयेत माःगु उपहारत, लँय्‌त माःगु फुक्क चाहिँ ठीक यानाः सरासर चाहिँ थ्वपागायात तः वन। वन, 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 वं, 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 गुलि चाहिँ निघौ स्वघौ बिकाः छगू लाङ धइगु चाहिँ भन्ज्याङ चाहिँ वल। 2-3 घण्टा वने धुंकल, नये मास्ति वल सकसियां। अन हे चाहिँ दिनाः सकलें चाहिँ खुल्ला चाहिँ चौरय् चाहिँ फ्यतुनाः सकसियां चाहिँ सुथय् भोजन यात। अले चाहिँ गुरुं चाहिँ भोजन सिधये खतना हानं धयायंकल, स्व थ्वपागा, आः जिमिसं चाहिँ आः छन्त हुंकन तक्क जक चाहिँ तः वये फइ, अनं लिपा ला चाहिँ वयाच्वनाः चाहिँ छुं प्रयोजन ला मरु। आः थनं वनेबलय् चाहिँ ऊ धइगु चाहिँ थाय् वइ, चाङ धइगु चाहिँ थाय् वइ। अन धाःसा चाहिँ तसकं चाहिँ डाका थें जाःपिं, लुतय् यानाः काइपिं, अय्‌पिं चण्डालत दु। होश याना हुँ नि। छन्त हानं चाहिँ माःसां माःसां लुतय् दाइ। अथे ला चाहिँ जिं इष्टदेवतापिन्त छन्त रक्षा जुइमा धकाः चाहिँ प्रार्थना याये। अले चाहिँ छं वनेबलय् छंगु छेँ मथ्यंवं चाहिँ उखुन्हुम्ह चाहिँ जिगु शिष्य द्वंगपो गुरु हला, छन्त चाहिँ व शिक्षा ब्यूम्ह उयो छेँ वइ। उइथाय् चाहिँ छेँ छन्हु निन्हु च्वनाः जिं बियो चाहिँ उइत बियो शिक्षा व छन्त बियो शिक्षा छुं फरक दु ला? गथे गथे यानाः अध्ययन यानाच्वन छकः वलसि छकः नापं चाहिँ च्वनाः चाहिँ छकः नं सय्‌का सीका हुँ। हस् गुरु धकाः चाहिँ धयाः हानं चाहिँ थ्वपागां नं म्ये छपु हालाः गुरुथाय् न्ह्यःने बिन्ति यात। हे अक्षोभ्य स्वरूपम्ह गुरु वज्रधर, जितः थःयु गां क्यांचा वनेगु छःपिन्सं अनुमति बियाबीत। तसकं दरिद्र गरिबया रूपय् चाहिँ जि थःयु चाहिँ जन्मभूमि जि वनेत्यना। हे करुणाया चाहिँ खानि जुया बिज्याःम्ह जि चाहिँ थः मातृभूमि वनेत्यना। हे गुरु, छःपिन्त चाहिँ वन्दना, छःपिन्त नमस्कार। हे गुरु, जि अन वनेबलय् 12 म्ह देवीपिन्त जिं नापलाइ। हे गुरु, छःपिन्त चाहिँ नमस्कार। त्रिरत्नयो चाहिँ आश्रय कयाः, डाकिनीपिनियो चाहिँ गुह्य चाहिँ विद्या चाहिँ कयाः, बोधिचित्त रूपी चर्यायात चाहिँ पासा यानाः, च्याम्ह लोकपाल देवता व यक्षिणीपिं साथ कयाः चाहिँ हे गुरु, जि अन वनेत्यना। अथे जुयाः चाहिँ लँय् वनेबलय् चाहिँ जितः छुं पाखें यो भय नं धन्दा नं चाहिँ हे गुरु जितः मरु। हे गुरु, मेगु चाहिँ जन्मय् नं चाहिँ छःपिन्सं चाहिँ जितः मार्गनिर्देशन यानाबिज्याहुँ। फुक्क हे चाहिँ लँय् वयो मार्गय् चाहिँ वयो विघ्न बाधा चाहिँ हटे यानाबिज्याहुँ। जितः चाहिँ न्ह्याबलें न्ह्याबलें चाहिँ छःपिन्सं चाहिँ संवर शीलयो चाहिँ लुमंका बियाबिज्याहुँ। जितः चाहिँ बोधिचर्यायो अभ्यासय् न्ह्याबलें मंदइगु किसिमं रोग मदयेमा धकाः आशिका यानाबिज्याहुँ, दीर्घायु जुइमा धकाः आशिका यानाबिज्याहुँ। हे गुरु धकाः चाहिँ गुरुयात चाहिँ तुतिपालि भ्वःबिल। बुढाम्ह ला मार्पा गुरुयो चाहिँ शब्द न्यनाः थःयो हानं चाहिँ गाथाय् चाहिँ धयाः थः काय् पुत्र थ्वपागाइत छ्यनय् चाहिँ ल्हाः तयाः हानं गाथाय् चाहिँ हालाः चाहिँ हानं चाहिँ उइत आशीर्वाद बिल। धन्य काय्म्ह पुत्र, संस्कारयुक्त, अत्यन्तै प्रतापीम्ह चाहिँ थ्वपागा, छं चाहिँ मतिइ तःगु फुक्क हे चाहिँ पूवनेमा। बुद्धपिन्सं थें सम्भोगकाय, धर्मकाय अयो चाहिँ प्राप्त याना काये फयेमा, निर्माणकाय प्राप्त याना काये फयेमा। थ्व मार्पा गुरुयो चाहिँ वज्र समानगु चाहिँ थ्व शब्दत फुक्क छंगु चाहिँ म्हुतुइ हृदयलि छाप जुया चाहिँ च्वनेमा। इष्टदेवतापिन्सं छन्त रक्षा यायेमा, डाकिनीपिन्सं छन्त रक्षा यायेमा, धर्मपालपिन्सं चाहिँ छन्त रक्षा यायेमा। छं चाहिँ थःयु गामय् 12 म्ह देवदेवपिं चाहिँ नापलाइ, इमिसं चाहिँ छन्त रक्षा यायेमा। छं थौ थासय् चाहिँ थिनि, तसकं चाहिँ थौ थाय् दरिद्र दयनीय खनाः चाहिँ छंके अनित्य भाव चाहिँ ब्वलना वइ। गु अनित्ययो कारणं चाहिँ छं तसकं बांलाक धर्म अभ्यास याये फइ। छं केहेँ निनि हला, केहेँ निनि, इमिगु चाहिँ नातापिनिगु चाहिँ अयो चाहिँ खनाः पारिवारिक बन्धन, स्नेह, मोह, माया, अयो चाहिँ फुक्क बन्धनयात छं त्वःते फइ। अन कन्टारय् चाहिँ जंगलय् चाहिँ गुफा, गुथासय् चाहिँ छं अनित्ययात बोध यानाः अन चाहिँ थुइका काये फइ। गुफाय् चाहिँ च्वंच्वं च्वंच्वं हे न्हाय्कं माया चाहिँ झाःपाखें प्राप्त जू न्हाय्कंया भोजन यानाः चाहिँ छं डाकिनीतय् चाहिँ रस, अमृत चाहिँ छं काये फइ। चण्डालया चाहिँ योग यानाः नाडी चक्र, प्राण वायु आदिया चाहिँ व्यवस्थाय् चाहिँ छं अयो चाहिँ बुँइ ग्वापिनाः चाहिँ अमूल्य फल चाहिँ छं सय्का काये फइ। छं चाहिँ गां थ्यनीबलय् अन छन्त घृणा याःपिं गामोत छं कका निनि अयो फुक्कया पाखें चाहिँ छं क्षान्ति पारमिताया अभ्यास याये फइ, सहनशीलताया अभ्यास याये फइ। हानं चाहिँ इमित समेत छं श्रद्धा तये फइ। हे थोपागा, छं धन्य कायेमाः। सदां सदां चाहिँ जिगु आशीर्वाद छंगु छ्यनय् लानाच्वनी। डाकिनीतय् अति गुह्य जिं बियो शिक्षा छं संसार व निर्वाण चाहिँ छुटे याना काये फइ। छं बुद्ध शासनयात रक्षा याये फइ, सद्धर्मयात रक्षा याये फइ, परम्परा चाहिँ थ्व कार्ग्युपाया परम्परायात छं न्ह्याके फयेमा। इष्ट देवतापिन्सया आशीर्वाद छन्त प्राप्त जुइमा, हेवज्रया आशीर्वाद प्राप्त जुइमा, चक्रसंवरया प्राप्त जुइमा, गुह्य समाजया आशीर्वाद प्राप्त जुइमा धकाः चाहिँ धयाः गुरुं चाहिँ छ्यनय् ल्हाः तया। का गुरुया चाहिँ थ्व चाहिँ शब्द छं चाहिँ न्ह्याबलें ल्वःमंकाति, ल्वःमंके मते धकाः चाहिँ धाल। आः बिदा बियो थाय् वइन। आः थ्यनावल। ठ्याक्क चाहिँ लास्टय् चाहिँ थ्यल। आः अनं लिपा ला चाहिँ छुटे जुयावनीन गुरुमां नं। उइत चाहिँ उपहार बियो पत्ति, थोपागायात उपहार बियो। बांबांलाःगु लं, उनियो लं, लगां न्ह्यःने तयाः, हे पुत्र, हे काय्, छन्त बिदा बिया स्वयेत कोसेली स्वरूप चाहिँ हयो खः। थ्व सामानत छं चाहिँ बांलाक चाहिँ तया यंकि। आः थ्व जन्मय् चाहिँ झी ला नापलाइ मखुत, लिपाया चाहिँ जन्मय् जूसां नं चाहिँ झी अवश्य नापलानाच्वनी। छं जिमित चाहिँ ल्वःमंके मते धकाः गुरुमांनं नं म्ये चाहिँ हालाः अमृतं चाहिँ जाःगु चाहिँ छगू कपाल बियाः चाहिँ थः काय् न्ह्यःने चाहिँ, हे संस्कारयुक्त, अति हे चाहिँ तीक्ष्णम्ह प्रभावशालीम्ह जिमि काय्, गुरुं ब्यूगु छं ज्ञानयात चाहिँ छं प्वाः मजातले चाहिँ ग्रहण या। छं थ्व मांबौ जिमित चाहिँ गुबलें ल्वःमंके मते, छन्त दुःख परे जुइबलय् चाहिँ छं लुमंके, लुमंके, छंगु चाहिँ खला दुःख चाहिँ फुनावनी। छं गुरुं ब्यूगु शिक्षायात चाहिँ तसकं बांलाक अभ्यास या। डाकिनीपिनियो चाहिँ क्वाःगु चाहिँ थासं छं चाहिँ लं फिना धकाः चाहिँ बिचार या। झी थुगु जन्मय् मखुसां नं मेगु पावन भूमिइ चाहिँ झी नापलाये धकाः चाहिँ धयाः गुरुमांनं नं उइत चाहिँ छ्यनय् ल्हाः तयाः प्रार्थना यात। मिखां ख्वबि वल, गुरुया नं ख्वबि वल, आः बाय् त्यल, सकस्यां दुःख चाहिँ व्यक्त यात। अले थोपागानं चाहिँ गुरुयात पालि भ्वपुल, गुरुमांयात चाहिँ पालि भ्वपुयाः बिदा काल, छुं हे धाये मफुत। बिस्तारं चाहिँ आः गुरु, गुरुमां, थःत तःवःपिं 13 म्ह घेलुं भिक्षुपिं नाप बायाः सरासर वन। बराबर लिफः स्वयो, लिहां वंपिं थःत तयावंपिं गुरु गुरुमांपिं गन थ्यन। थः नं मिखां ख्वबि वः। भ्रिभ्रि ताप्त छक्वःपतिं लिफः स्वयाः वं वं आः ठ्याक्क खने मन्त। आः अन चाहिँ धुनु वः थें चाहिँ अय् जक खने दत। गुरुपिं लिसे चाहिँ बाये माल नुगः मछिं। हाकनं छकः चाहिँ लिहां वनाः हानं नापलाये ला धयो चाहिँ बिचार मवः नं मखु। आः वनाः नं चाहिँ छु याये, छुं प्रयोजन मन्त। लँय् वनाः चाहिँ च्वंम्ह गुरुयो चाहिँ गुरुं ब्यू, गुरुमांनं ब्यू उपहार चाहिँ ज्वनाः लँय्‌त नये माःगु चाहिँ ज्वनाः सरासर चाहिँ थोपागा न्ह्याः वनाः चाहिँ च्वन। वनाच्वंम्हय्‌सिया चाहिँ मतिइ आइन्दा जिं चाहिँ थ्व मेपिन्त दुःख जुइगु कुकर्मया कुविद्याया ज्या जिं गुबलें याये मखु। आः चाहिँ जि सदाकालंया मार्पा गुरु जिगु छ्यनय् दु धकाः चाहिँ धारण यानाः मतिइ तयाः न्ह्याबलें चाहिँ जिं ध्यान याये। आः लिपा चाहिँ खेचर भूमि नापलाये जितः धाः वये दु। थथे मतिइ तयाः चाहिँ थःगु लँय् सरासर वं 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 द्वंक्व गुरुयो चाहिँ छेँ न्ह्यःने थ्यन। आः चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ निन्हु स्वन्हु जूसां नं द्वंक्व गुरु थथे च्वनाः थःगु शिक्षा, उयो शिक्षा तुलना यानाः स्व। धाःगुलिं नं ध्वंक्व गुरुथाय् दुहां वन। सरासर ध्वंक्व गुरुं खापा खं वल। ए मिलारेपा, छ वइ ला? खः ध्वंक्व गुरु, जि हुर्के चाहिँ अनुमति कयाः थःगु जन्मभूमि, जि अन केहेँ मांपिं दनि ला नापलाः वनेत चाहिँ वया। आः लँय् वनेबलय् छःपिनिगु चाहिँ छेँ थन हे जूगुलिं यानाः छकः नापलाः वने धकाः चाहिँ गुरुं धाःथें चाहिँ वया। ए ज्यू धकाः चाहिँ धयाः निम्हं चाहिँ दुहां वन। निम्हय्‌स्यां चाहिँ विषयलय् चाहिँ छलफल यात। वास्तवय् चाहिँ शिक्षा अथे थें खः, अभ्यास अथे थें खः, तर चाहिँ तन्त्रया विषयलय् चाहिँ अध्ययन यानाः चाहिँ बांलाक चाहिँ व्याख्या यायेबलय् चाहिँ ध्वंक्व गुरु चाहिँ यक्व हे चाहिँ च्वय्। अले चाहिँ अभ्यास यानाः चाहिँ न्ह्यब्वयेबलय् हानं चाहिँ थोपागा चाहिँ च्वय्। अले डाकिनीया तन्त्र ला उइके जक हे जू जुल। अले निन्हु स्वन्हु ध्वंक्व गुरुयाथाय् चाहिँ च्वनाः वसपोलत चाहिँ वन्दना यानाः, का ध्वंक्व गुरु, आः चाहिँ जि गामय् छकः वने, अन वनेत्यना, लिपा झी हानं नापलाये धकाः चाहिँ धयाः ध्वंक्व गुरुके चाहिँ बिदा कयाः अनं चाहिँ थःगु छेँपाखे स्वयावन। थुकथं चाहिँ थोपागा मिलारेपां थःगु चाहिँ जीवनी खँ थः शिष्यपिन्त चाहिँ कनाच्वन। अले रेचुङपां, भो गुरु मिलारेपा, अले चाहिँ छःपिं गामय् गुकथं बिइना? छु मनूतय्‌सं चाहिँ छःपिन्त हेला यात ला, गिजय् यात ला, छःपिं मां नापलाः ला, केहेँ नापलाः ला धकाः चाहिँ न्यन। न्यंबलय् थोपागां, रेचुङपां, आः छकलं चाहिँ गामय् दुहां वने ला चाहिँ मजिल। वं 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 सरासर वं वना च्वना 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 झीगु चाहिँ गां थ्यनी नं। झी पहाडया चाहिँ च्वकाय् थ्यं वल। आः चाहिँ वं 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 आः छकूचा वने ला झीगु छेँ खने दइ। प्यंगः थां च्यागः धलिं तयाः उ बखतय् चाहिँ तसकं व गामय् बांलाक दय्‌कातःगु चाहिँ छेँ आः पलख वने ला खने दइ। धारां धारां थ्यनी नं। वं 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 चाहिँ पहाडया चाहिँ च्वकापाखे थ्यंबलय् छपुचः ग्वथाला साजुवा चाहिँ सयेत 20म्ह 30म्ह ऊनया ज्या यानाच्वंपिं, ऊनया चाहिँ का वनाच्वंपिं, ऊन चाहिँ थानाच्वंपिं, कार्पेट थानाच्वंपिं, दुरु न्ह्यानाच्वंपिं सयेत ग्वथाला चाहिँ छपटां नापलात। अले थोपागा मिलारेपाया आः थुपिं ठ्याक्क चाहिँ स्वल। थः मचाबलय् त्वःतावनु, म्हस्यू थें ला मच्वं। अय्‌सां आः थःगु गां तामपाये धुंकूगु जुयाः अनया बारे इमिसं सी। अथे जुयाः चाहिँ छकः इमिके चाहिँ न्यना स्वये धकाः चाहिँ व चाहिँ साजुवापिनिगु चाहिँ बिचय् चाहिँ दुहां वनाः व पुचलय् छम्ह भतिचा चाहिँ बाजः वंम्ह थें चाहिँ च्वंम्हय्‌सित दाजु नालाः, दाजु, छु यानाच्वना, गथे यानाच्वना धकाः चाहिँ फुक्क चाहिँ खँ न्यने धुंकाः थ्व चाहिँ गांया अवस्था गथे, गां गथे खः, छु खः, व क्वय् च्वंगु गांयात चाहिँ छु धाइ, हुँ छेँ सुयागु खः, थःम्हं स्यूसां नं मस्यू पहः यानाः न्यन। अले व साजुवा बुरां, बाबु, हुँ चाहिँ गां, इत क्यांचा चाहिँ गां धकाः चाहिँ धाइ, तसकं बांलाःगु गां खः। अन आः नं बस्ती दनि, थःथःगु ज्या यानाः चाहिँ मनूत आनन्द मज्जां चाहिँ च्वना हे च्वंगु दु, ठीक हे जू। अले दाजु, हुँ पत्ति चाहिँ व छेँ सुयागु ले? व ला, व चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ प्यंगः थां च्यागः चाहिँ धलिं दु। थ्व गांया चाहिँ दक्वसिया चाहिँ धिबा दुम्ह धनीम्ह महाजनम्ह मिला शेराब ग्याल्छेन धाःम्हय्‌सिगु छेँ धाइगु का बाबु। तसकं कमाय् याः वनाः खः, ऊनया व्यापारय् नेपालय् वनाः व्यापारय् तसकं खँ ल्हानाः तसकं वैभवशाली हं, तर छु याये कर्मया गति ला बाबु। मतिवं हे मन्त का शेराब ग्याल्छेन। ए अथे जू ला, थःम्हं स्यूसां नं मस्यू पहः यानाः। ए अथे जू ला। मस्त काय् छम्ह म्ह्याय् छम्ह चिचिधि तिनि उ अवस्थाय् चाहिँ व शेराब ग्याल्छेन धाःम्ह चाहिँ मदया वन। अले उलिमछि चाहिँ सम्पत्ति दु, मस्त चिचिधिनि जुयाः थः केहेँ व केहेँयात चाहिँ जिम्मेवारी चाहिँ बियाः थः मदया वन। अले लिपा ला वया चाहिँ वं सम्पत्ति कयाः नं लिपा चाहिँ अले चाहिँ थ्व शेराब ग्याल्छेनया कलाःयात नं दुःख बिल, काय्‌यात नं दुःख बिल, म्ह्याय्‌यात नं दुःख बिल। इमिगु सम्पत्ति चाहिँ कयाः चाहिँ लित नं मब्यू, इमित नोकर थें व्यवहार यानाः अथे याः हं। अले लिपा शेराब ग्याल्छेनया चाहिँ कलाः नं तसकं इमिके बदलाय् मकासें त्वःते मखु धकाः काय्‌यात कुविद्या चाहिँ स्यंके छ्वः हं। अले काय्‌म्हय्‌सिनं नं कुविद्या चाहिँ स्यंकाः गामय् आतंकय् मचा यानाः लिक्कम्हय्‌सिगु परिवार नं स्यानाबिल हं। अले प्वंवा गाय्‌काः बाली नाली नं तसकं चाहिँ साफ हे यानाब्यू धकाः चाहिँ धाइ। अले अथे जूबलय् अथे जुल। अले अनं लिपा काय्म्ह चाहिँ कुलदेवता छु कुविद्या सय्कःम्ह काय् ग्व आः तकं ल्याहां हे मवः, म्वातला सितला नं चाहिँ मस्यू, आः व बुरां ला व म्हमस्यू, सितला म्वातला नं चाहिँ मस्यू। अले चाहिँ थन गामय् च्वंपिं चाहिँ वया कुविद्याया प्रभावं चाहिँ सिक्क हे ग्याः, वं नं ख्यानाः नं थकल थें। अथे जुयाः चाहिँ लिपा चाहिँ थ्व वया काय्म्हेसिया चाहिँ केहेँ दु, मां दु, केहेँ व मांम्हेसित चाहिँ गामय् च्वंपिन्सं वास्ता नं मयात, थुलिमछि मनू स्याःपिं, थुलिमछि बाली नष्ट याःपिं धकाः चाहिँ बांलाक चाहिँ न्वं मतू, व्यवहार नं मयाः। छम्ह निम्ह जक नापं च्वंपिं जक अथे न्वती अथे जक यात। अले थः हे गथे खः चाहिँ गुजारा यानाः चाहिँ अथे च्वन। अले लिपा आः गथे जू गथे जू चाहिँ, अले चाहिँ मांम्हेसिया चाहिँ लिपा चाहिँ मफया वल ला छु जुल हला, गामय्‌तय्‌सं चाहिँ उइथाय् चाहिँ छेँय् दुहां वने मज्यू, उयु जग्गाय् वने मज्यू। व चाहिँ थ्वपा गां चाहिँ झीत उयु कुविद्याया द्यःपिं झीसं सर्वनाश याइ धकाः उयु जग्गाय् लँय् वनीबलय् स्वये तक हे मछाः हं, छेँ नं स्वइ मखु हं। अथे जुयाः चाहिँ उइत मांम्हेसित नं चाहिँ आखिर तरे जूबलय् आः छुं म्हमी मफुबलय् नं स्वःपिं मन्त ला, गथे मन्त ला, व चाहिँ सिराप ग्याले छ्यनय् कलाः अन हे सित धकाः चाहिँ धाइयो। व उयु लास चाहिँ पक्का हे चाहिँ अन दयेमानि थें चाहिँ च्वं बाबु। आः उयु आत्मा ला चाहिँ अन चाहिँ अझै चाहिँ अल्झे जुयाच्वन जुइ। अले केहेँम्ह नं, ग्व केहेँम्हेसिनं नं चाहिँ मांयो चाहिँ मां मरे धुंकाः आः उइत चाहिँ ज्या ब्यू नं मरु। थ्व चाहिँ झीत चाहिँ गामय् नष्ट याःम्हेसिया केहेँ धकाः सुनानं ज्या नं मब्यू, वास्ता नं मब्यू। उखेसक भिक्षा कयाः थुखें थुखें जुयाच्वन। ग्व जिमिसं नं नाप मलाः। व चाहिँ केहेँम्ह नं चाहिँ दन ला मन्त ला जिमिसं धाये मफु। अले चाहिँ बरु चाहिँ जिमिसं न्यना तया अन चाहिँ थ्व छेँय् चाहिँ तसकं चाहिँ बांलाःगु चाहिँ भगवान बुद्धं कना बियागु ग्रन्थ छगू नं दु धकाः चाहिँ धाइ। तर चाहिँ सुयां काः वने नं आँट मयाः, उयु कुविद्यां यानाः चाहिँ इमित खतम याइ धकाः। अले स्यू। उकिं चाहिँ बाबु चाहिँ छं छाय् न्यनु? खः, जि चाहिँ छकः भतिचा इच्छा जुयाः न्यनु। यदि चाहिँ छं मं दुसा, आँट दुसा स्वया वंसां ज्यू। ज्यू दाजु धकाः चाहिँ धयाः उइके चाहिँ बिदा कयाः अनं सरासर क्वहां वल। आः निभाः बी थें बी थें जाःगु ई। निभाः भतिचा दनि। आः थ्व इलय् वन धाल ला उइत म्हस्यूपिं आपाः दइ। म्हस्यूपिन्सं ला उइत बाकि हे तइ मखु। गामय् उइत सखाप याः व धकाः चाहिँ लिना हइ, स्यानं स्याइ धायेबलय् आः निभाः दनिबलय् खने दुबलय् ला व दुहां वने मजिल। अनं लिपा चाहिँ बिस्तार बिस्तारं चाहिँ निभाः चाहिँ थ्यंया वल। द्यः बी थें च्वन। आः ला वंसां ल्याः मन्त। जिथाय् चाहिँ थनं क्वहां वनाः छेँ तक चाहिँ थ्यनीबलय् उलि भित्रय् ला द्यः बी धुंकी, खिउँ स्वनी धुंकी धकाः चाहिँ बिचार यानाः थ्वपागा चाहिँ अन पहाडं चाहिँ क्वहां बीत क्वहां वःम्हेसिया व चाहिँ ग्वथाला साजवानं चाहिँ धाःगु खँ मनय् च्वास्स वन। मांम्ह चाहिँ सिनावने धुंकल, उयु लास जक चाहिँ दनि, केहेँम्ह नं गथे धाः, केहेँम्ह नं चाहिँ उखें थुखें म्वातला सितला धकाः चाहिँ धाःगु खनाः तसकं नुगः मछिन। अरे, गय् जक चाहिँ दशा जुल जुइ। जिं मांयात अनं लिपा नाप हे लाये मफुत, छकः अवसर वःगु नाप लाये मफुत। गथे जक यानाः बिते यानाच्वन जुइ, मिखाय् ख्वबि सर्र वल। अले वं वं चाहिँ अन चाहिँ वं वं ठ्याक्क चाहिँ थःयो चाहिँ छेँथाय् थ्यनिन, थाय् नं खिउँ स्वन। आः दुहां वनेत ला चाहिँ मत चाहिँ पाल्चा चाहिँ च्याका यंके माल। अले वन वन स्वलं ठ्याक्क चाहिँ नापं नापयो चाहिँ थःपिं थःयो बौ सिराप ग्याले छ्यनं नाप न्यानातःगु स्वकुं लाःगु तसकं बाली सइगु चाहिँ बुँ खन। बुँ खन, ठ्याक्क चाहिँ बहनीयो ख्यौँ ख्यौँ धाःगुलिं चाहिँ स्पष्टं खने दु। बुँले चाहिँ आः बुँ ला चाहिँ झिझाँय्‌मिझाँय् भूत प्रेत थें फुक्क हः हि झारपात म्वाःमदु चाहिँ फर ला द्वँ। म्हगसय् नं उइत अथे हे खिउँ। ओहो। स न्हापा चाहिँ उलिमछि चाहिँ बाली सय्‌काः जिं हे चाहिँ बुँ पाल्यो, छ्व पियो, तछ्व पियो, गयो चाहिँ सय्‌का तयो। आः ला चाहिँ थयो चाहिँ जंगल थें, बडा चाहिँ उइत डर थें, ग्याः थें, चिकु थें दत। अले अनं लिपा आः छेँय् दुहां वने माल। छेँय् दुहां वनेत पाल्चा च्याःगु चाहिँ ज्वनाः बिस्तारं चाहिँ छेँय् दुहां वनेत थेक सुल, छेँय् न्ह्यःने थ्यन। छेँय् रंगरिंग पानातःगु नं चाहिँ खुर्के जुया वये धुंकल, चर्के जुयाच्वन। उखें थुखें चाहिँ घाँय् बुया वयाच्वं, सुकू गना वनाच्वं, अयो दु। धलिं नं कुतुं वइथे कुतुं वइथे च्वने धुंकूगु अयो पट्टि। बिस्तारं चाहिँ खिउँसं रातय् पाल्चा मत ज्वनाः बिस्तारं दुहां वन। दुने दुहां वन। स्वल, धूया धू, धूया धू, छ्याल बछ्याल। अंगः अंगः नं चाहिँ चर्के जू। वर्षाकालीनय् चाहिँ वा वःगु कारणं यानाः चाहिँ झारपात चाहिँ बुया वयाच्वंगु नं दु। अन नं धू, उखे नं धू, गनं चाहिँ कापः किपः, गनं चाहिँ छुँया प्वाः, गनं चाहिँ झंगःतय् चाहिँ गुँत। थेक चाहिँ स्वल। मतं जक बांलाक मखं, ल्हातं ठेक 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 थियाः स्वल। उखे वन, झ्याःपट्टि वन, झ्याःपट्टिया क्वसं अन चाहिँ पवित्र ग्रन्थ, न्हापा चाहिँ थ्वपागाः मचाबलय् थः बौपिनिबलय् बुद्ध भगवानपिनिगु सूत्र छगू चाहिँ तयेमाः। झी नं थौंकन्हय् छेँय् छेँय् गुलिस्यां प्रज्ञापारमिता दु, गुलिस्यां पञ्चरक्षा दु, गुलिस्यां प्रत्यंगिरा दु, अले तयेमाः धाइगु धयाः उइ नं चाहिँ छगू चाहिँ तयातःगु रत्नकूट सूत्र हं, व छगू चाहिँ तयातःगु। ठ्याक्क चाहिँ खन, ठ्याक्क चाहिँ रत्नकूट चाहिँ सूत्र पाना चाहिँ अन चाहिँ तयातःगु धाःसां 10पना 20पना चाहिँ क्वय् कुतुं वयाः बँय् लानाच्वने धुंकल। अले वाउ लखं चाहिँ उके लः प्यानाः चाहिँ व चाहिँ अय् नं चाहिँ झ्वाः झ्वाः जुइक सिने धुंकल। बांलाक चाहिँ आखः नं चाहिँ सी मदये धुंकल। मेगु चाहिँ छप्पँ धाःसा चाहिँ तयातःगु थासय् चाहिँ दनि। हला, अय् चाहिँ दनि। अले चाहिँ अन ठ्याक्क चाहिँ स्वल, ब्वने फुनि। किताब तयातःगु थासय् नं चाहिँ झंगःचातय् चाहिँ गुँ दय्‌का तये धुंकल। छुँतय्‌सं चाहिँ छुँ पाः छुँ पाः चाहिँ दय्‌का छ्वये धुंकल। थाय् थासय् धू हे धू, भ्वं व चाहिँ अय् चाहिँ कापः किपः। ठ्याक्क चाहिँ पलख घ्वरे जुयाः स्वयाच्वन। अपाय्‌सकं चाहिँ बांलाःगु वैभवशाली छेँ आः अथे जूगु खनाः चाहिँ नुगः मछिन। अनं लिपा चाहिँ ल्हातं बिस्तारं अंगलय् थ्युथ्युं थ्युथ्युं दुने छकः क्वथाय् दुहां वने धइगु चाहिँ बिचारं दुने चाहिँ न्हापा थःपिं द्यने यानादीगु अय् क्वथाय् चाहिँ दुने दुहां वन। ख्यं स्वं झ्यालं नं चाहिँ जः मवः। धलिं नं चाहिँ ठ्याक्क बेक्वः दुं वइ ला धइथें चाहिँ च्वने धुंकल। अन नं धू, अन नं धू। दथुइ लाक ला चाहिँ धू कुतुं वइया चाहिँ द्वमःचा थें, द्वमःचा थें चा, चा, कापः किपः नं अन, व चाहिँ चाय् लः लानाः चाहिँ अन ला चाहिँ घाँय् बुया वयाच्वने धुंकल। ओहो, छु थ्व द्वमःचा? बिस्तारं चाहिँ व पाल्चा ज्वनाः वनाः ठ्याक्क स्वल। धू धू, झुत्रो झुत्रो कापः, चायो चाहिँ पाँय् ढिक्का। थ्व ढिक्का जुयाः थाहां वयाच्वंगु छु धकाः बिस्तारं चाहिँ अन चाहिँ पाल्चा चाहिँ वनाः ठ्याक्क यानाः चाहिँ चापाँय् निपना स्वपना ठ्याक्क लिकनाः स्वःबलय् ला ल्हाःयो क्वँय् खनेदत। ल्हाःयो, ल्हाः छप्पांयो क्वँय्। हाराक न्हल। ए, मनूयो क्वँय् थें च्वं। बिस्तारं हानं उखे च्वंगु क्वँय् लिकाःबलय् उखे ल्हाःयो क्वँय्, हानं लिकाःबलय् ला छ्यंयो क्वँय्। उइत अनुमान यानाः चाहिँ थुइकेत चाहिँ थाकु मजुल। जि मां मरुम्हय्‌सिगु लास। घोर दर्जीया चाहिँ थन लास लानाच्वं। 13, 5 दँ, 6 दँ, 7 दँ। अथें हे लासतय् मृत्यु संस्कार छगू नं चाहिँ याये मफय्‌क, मदय्‌क चाहिँ जिमि मां सिनावनेमाल। लाया चाहिँ गना वनाः तासय् जुइ धुंकूगु कंकाल छगू ठ्याक्क चाहिँ चा ख्यना ख्यना स्वःबलय् ला कंकाल। मिखाय् सर्र चाहिँ ख्वबि वल। जितः चाहिँ विद्या ब्वंके छ्वःम्ह, कुविद्या चाहिँ सय्‌काः लिपा चाहिँ नापलाये धकाः चाहिँ जितः अन थाय् थ्यंक चाहिँ तःवःम्ह मां हरे, जिं ख्वाः हे स्वये मखंक चाहिँ मदयावन। जि चाहिँ मांया काय् लिहां वय्‌काः ख्वाः स्वये, रहर याये धकाः धइगु चाहिँ गय् इच्छा जुइ, गय् चाहिँ जुइ, छु छु धायेगु चाहिँ मतिइ तयाच्वंगु जुइ। छुं हे धाये मखंक काय्‌या ल्हातं लः छपसः हे त्वंके मफय्‌क थुगु गति, थ्व क्वथाय् नं अथें गति। छु आखिर परे जुल जुइ, छु आपत विपत परे जुइ, न बिरामी जूबलय् स्वःपिं दु ला, न चाहिँ वासः हे चाहिँ, वासः चाहिँ नकूपिं दु ला, वासः नं धाये मखु, छुं नं धाये मफुक अथें चाहिँ मदयाः चाहिँ वन धकाः चाहिँ धयाः सर्र चाहिँ ख्वबि वल। ठ्याक्क चीकाः स्वल क्वँय् क्वँय्। क्वँय् बाहेक चाहिँ छुं हे मखं। झन्डै झन्डै चाहिँ मांया माया हला। तसकं चाहिँ उलिमछि चाहिँ वर्ष बाद नं वयाः नं मां मखन, मांया कंलाय् जक। तसकं नुगः मछिन, झन्डै झन्डै थ्वपागाः मूर्छा जुइ थें च्वन। अन थाय् लाक हे चाहिँ गुरुया उपदेश लुमना वल। मां बौयात प्रत्युपकार गुणं चाहिँ तरे याये फु धकाः चाहिँ धाःगु वल। अथे हे चाहिँ मांया चाहिँ कंकाल दुयाच्वंगु चाहिँ द्वमःचाया न्ह्यःने ध्यान यानाः काय वाक् चित्तयात चाहिँ छप्तिया चाहिँ चञ्चल मयासें प्रभास्वरय् मांया न्ह्यःने चाहिँ च्वनाः ध्यान यात। ध्यान यानाः चाहिँ थः मांयात बौयात चाहिँ ध्यान मार्ग मदये धुंकूसां नं तरे याये फु धइगु चाहिँ ज्ञान काल। अनं लिपा चाहिँ ध्यानं दन। आः छु याये? अथे मखु, मांयात चाहिँ तरे याये। थ्व मांया चाहिँ कंकालया, कंलाय्‌या फुक्क चाहिँ जिं मुंका यने। थ्व गामय् दय्‌के सःपिं दःसा मांया क्वँय्‌पाखें चाहिँ चैत्य छगः दय्‌के। तग्गः यानाः दय्‌के, बाकिया क्वँय् चाहिँ फुक्क चाहिँ चैत्यया दुने तयाः चैत्ययात दशकर्म प्रतिष्ठा यानाः थन पहाडय् गन ज्या छी, अथे यानाः चाहिँ थापं यानाबी, तरे जुइ धकाः चाहिँ व बिचाः यात। अले व बिचाः यानाः चाहिँ अन हे दुने च्वंगु चाहिँ कापः छकू चाहिँ माला हयाः थःया मांया चाहिँ कंकाल कंलाय् क्वँय् टुक्रा टुक्रा जुयाच्वंगु मुंकल। छधी छपाँय् जूगु नं चाहिँ मुंकाः फुक्क चाहिँ कापतय् छकुति प्वःचित, छबर धइथें दु। अले अनं लिपा आः थ्व रत्नकूट सूत्र नं अमूल्य, बाकिया पति ब्वने ला फुनि, मू ला वःनि। आः थ्व चाहिँ स्तूप दय्‌कूम्ह, चैत्य दय्‌कूम्हय्‌सित ला दक्षिणा बीमाल, उइत दक्षिणा बीत जिके छुं हे मरु। दक्षिणा स्वरूप थ्व हे सफूसां दक्षिणा बीमाली धकाः व फुक्क हे चाहिँ सफूत मुंकल। गुलिं चखुंचां खिपनातःगु दु, झंगःतय्‌सं खिपनातःगु दु, कापः कयाः यचुक चाहिँ व हुयाछ्वत। अले धू थाःगु नं धू सफा यानाः चाहिँ व रत्नकूट सूत्रयात नं कापः छगुलिइ प्वःचित। अले व सूत्रयात थःया जनफातय् क्वबित। अले चाहिँ थः मांया चाहिँ अस्थि कंलाय् चाहिँ दुगु चाहिँ छपुचः चाहिँ मुंकाः किताबया चाहिँ अस्थित चाहिँ बन्धन यानाः अले व चाहिँ निम्हं कुपियाः अन छेँनं पिहां वल। अन छेँनं चाहिँ पिहां वयाः चाहिँ दुने पलाःतय् खं थः चाहिँ गुरु मार्पा गुरु लुमंकाः, हे मार्पा गुरु, अक्षोभ्य स्वरूप गुरु मार्पा ल्होत्सवा, छपिन्त वन्दना, नमस्कार, छपिन्सं धया बिज्याः थें हे जिगु छेँय् चाहिँ जि दुहां वया। थन चाहिँ दुहां वय्‌कथं नं चाहिँ जिं अनित्ययात चाहिँ साक्षात्कार याना। हे गुरु, छपिन्सं जितः आशीर्वाद बिया बिज्याहुँ। जिं अनित्ययात चाहिँ थ्व लुइका, हे गुरु, गु अवस्थाय् चाहिँ झी थन चाहिँ बाः दनी, उबलय् चाहिँ व बाःया काय् मरुनि। जब चाहिँ जिमि बाःया चाहिँ काय् हुर्के जुयाः चाहिँ जवान जुल, छुं यायेगु क्षमता दत, उबलय् चाहिँ जिमि बाः मन्त। आः बाः व जिमि काय् चूलाः जूसां हे चाहिँ जितः छुं सार जुल, छुं सार हे मरु। उकिं चाहिँ जितः धर्म अभ्यास यायेगु चाहिँ जितः प्रोत्साहन बिया बिज्याहुँ, हे गुरु, छपिन्त नमस्कार। जब चाहिँ जि केहेँ दु, उबलय् चाहिँ वया दाजु मरु, दाजु चाहिँ विदेश वनेत तापाक वन। आः दाजु चाहिँ थन छेँय् लिहां वयाच्वन, जिमि केहेँ अलपत्र गन धइगु मस्यू। यदि जि केहेँ जि नाप हे लाःगु जूसां छु सार जुइ? अथे जुयाः चाहिँ जिं अनित्ययात थुइकाच्वना, धर्मया अभ्यास चाहिँ जितः प्रेरणा बिया बिज्याहुँ। न्हापा चाहिँ जिगु थासय्, जिगु छेँय् तसकं बांलाःबलय् अत्यन्त बांलाःगु रत्नकूट सूत्र चाहिँ जिगु छेँय् दु। उगु अवस्थाय् चाहिँ रत्नकूट सूत्र ब्वनाबीपिं सुं हे मरु, छेँ अथें जुयाच्वन। आः व चाहिँ सूत्र ब्वने फुम्ह जि थ्वपागा छेँ दुने थ्यन। व रत्नसूत्र चाहिँ लखं नयाः चाहिँ ब्वनेगु अवस्था हे मरु। थ्व ब्वंसां नं चाहिँ छुं सार जुइ? अथे जुयाः चाहिँ अनित्ययात चाहिँ जिं थुइका। हे गुरु, गु अवस्थाय् चाहिँ थ्व छेँ मालिक धइगु हे मरु। आः मालिक चाहिँ छेँय् लिहां वये धुंकल। आः चाहिँ च्वन्थाय् हे मरु। छेँ चाहिँ दुं वयाः क्षतिग्रस्त चाहिँ जुइ धुंकल। छेँ व मालिक चूलानाः नं छु सार दत? हे गुरु, न्हापा चाहिँ थ्व जिगु चाहिँ जग्गा जमिन उब्जन, न्हापा उब्जन याये फु, तसकं मुयाः चाहिँ ज्या काये फुबलय् ज्या याइपिं हे मरु। आः चाहिँ जग्गाया मालिक चाहिँ लिहां वल, जग्गाय् चाहिँ ज्या यायेत चाहिँ झारै झार, अन चाहिँ याये मफु। हे गुरु, नित मिलय् जूसां छु हे सार जुल? अथे जुयाः चाहिँ जितः थ्व योगीयात जितः चाहिँ अनित्य चाहिँ बोध यानाः थुइकाः धर्म अभ्यास यायेगु चाहिँ जितः चाहिँ आशीर्वाद बिया बिज्याहुँ धकाः चाहिँ म्ये हालाः अय् चाहिँ दुःख व्यक्त यानाः थः मांया कंलाय् रत्नकूट सूत्र चाहिँ मुंकाः आः अन चाहिँ स्तूप दय्काः चैत्य दय्काः बीम्ह सु दइ धकाः माः वन। थय्क चाहिँ स्वल। आः सु हे दइ? न्हापा चाहिँ जितः चाहिँ थन मांनं चाहिँ दक्वसिबय् न्हापां विद्या सय्के छ्वःगु नवनाग साधन याइम्ह गुरुथाय्। सायद चाहिँ व गुरुं चाहिँ थ्व चाहिँ चैत्य दय्के सय्के जुइमाः धकाः व गुरुयाथाय् चाहिँ नापलाः वन। नापलाः वन, काय्म्हेसिनं खापखं वल। सु नापलाः वयो? जि थज्याःम्ह गुरु। ए, अन ला जि बाः खः, मदये धुंकल। ओहो, मन्त ला? मन्त। अय्‌सा गुरुया हिसाबं चाहिँ छःपिन्सं स्तूप दय्‌के सये सइ। जि मांया चाहिँ थन जि थोपागा धइम्ह थःया परिचय बिल। थन हे चाहिँ गांयाम्ह चाहिँ थ्व खः। जि मांया चाहिँ लास छेँय् लानाच्वं, कंलाय् कंलाय् जिं मुंका हया। व तयाः चाहिँ जितः चैत्य छगः दय्‌का बिज्याहुँ। अले व चैत्यया दुने चाहिँ थ्व अस्थि फुक्कं तयाः चाहिँ जिं थापना यायेत्यना धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ व गुरुया काय्, ए, थ्व चाहिँ कुविद्या सःम्ह, हला, कुविद्या चाहिँ सःम्ह, आः ला चाहिँ हानं धर्मय् वल। थ्वं धाःगु खँ ला न्यनेमाली, ज्यू हस्, जिं दय्‌काबी, छःपिन्त धन्दा कयाबिज्यायेमाः। का, निन्हु भित्रय् सिधय्‌काबी, छःपिन्सं काः वा। हस्। अनं लिपा चाहिँ अस्थि चाहिँ तयाः तग्गः यानाः चाहिँ चैत्य दय्‌के सिधल, काः वन। आहा, तसकं बांलाः। उकी चाहिँ मांया अस्थि फुक्कं तयाः चाहिँ दशकर्म प्रतिष्ठा यानाः चाहिँ जि चाहिँ पहाडय् चाहिँ थापं यायेत्यना। छःपिन्त चाहिँ थ्व चिबाद्यः दय्‌कू, चैत्य दय्‌कूया दक्षिणा बीगु छुं हे मरु। अथे जुयाः निंतिं थ्व जिथाय् चाहिँ छेँय् लुयावःगु न्हापांनिसें तयातःगु थ्व ग्रन्थ छगू छःपिन्त कयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् व गुरुया काय्, मखु थोपागा, थुकी हानं चाहिँ छःपिं चाहिँ कुविद्या सय्‌कू, थ्व किताबय् नं छःपिनिगु कुविद्याया देवदेवत चाहिँ दतलाय् ला जितः चाहिँ अनिष्ट याइ, छं छुं हे धन्दा काये म्वाः। थुकी चाहिँ जिं चाहिँ गुरुया संगत यासांनिसें अयो कुविद्या चाहिँ गुबलें कदापि याये मखुत धकाः जिं त्वःते धुन। जिगु चाहिँ कुविद्याया द्यः नं चाहिँ छन्त छुं हे अनिष्ट याइ मखु, छुं हे। ए, अथे खःसा ला जिं कयाबी धकाः चैत्य निर्माण, चैत्य चाहिँ दय्‌कू, स्तूपया चाहिँ ज्याला उइत चाहिँ बिल। अले चाहिँ गुरुया काय्‌नं तसकं लय्‌ताः, ओहो, छःपिन्सं जीवनय् थ्व चाहिँ पाप कर्म नं यानाबीत, आः हानं चाहिँ थ्व अवस्थाय् वयाः तसकं धर्म नं ग्रहण यानाबीत, तसकं चाहिँ तःधंगु चाहिँ थ्व खँ खः। छःपिं ला अवश्य तःधंम्ह सिद्ध चाहिँ लिपा चाहिँ जूवनी। छःपिं चाहिँ जिथाय् च्यान्हु च्वनाबिज्याहुँ। छःपिन्सं जीवनी छकः चाहिँ तसकं चाहिँ जितः न्यने इच्छा जुल। धाःबलय् थोपागां मिलारेपां जिके आपालं ई मरु। जिं यक्व हे चाहिँ जीवनय् पाप कर्म यानादी दु, याकनं चाहिँ पाप न्हंके माःगु दु। हानं चाहिँ जि गुरु मारपाखें तसकं चाहिँ उच्च शिक्षा कयागु दु। अथे जुयाः निंतिं मेगु म्वाःमरु इलय् ई चाहिँ, ई बिकाः चाहिँ जिं याये मज्यू। अथे जुयाः चाहिँ जि कन्हय् वनेमाः। ए, कन्हय् वनेमाः ला? अय्‌सा चाहिँ छःपिं थौं छन्हु जूसां नं चाहिँ जिथाय् ज्यनाबिज्याहुँ, थन हे चाहिँ नयेगु त्वनेगु यानाबिज्याहुँ। अले चाहिँ छःपिं गन बिज्यायेगु? आः जि चाहिँ लिपा, आः चाहिँ थ्व चाहिँ छं दय्‌कूगु पति, जि मांया चाहिँ अस्थि दुगु चाहिँ चिबाद्यः छगः प्राण प्रतिष्ठा यानाः थ्व छगः थापं याये। अले चाहिँ थन हे नापं तुयु वायु सल धकाः चाहिँ नां जुयाच्वंगु पहरा छगू दु हं, अन नापं चाहिँ गुफाय् चाहिँ ध्यान च्वं वनेत्यना। ए, हस् ज्यू धकाः चाहिँ धयाः उखुन्हु चाहिँ थः गुरुया काय्‌थाय् नापं ज्वन, निम्हय्‌सियां नं चाहिँ यक्व हे चाहिँ गफ यात। अले चाहिँ व गुरुया काय् तसकं उके चाहिँ थोपागायाके तसकं चाहिँ न्यनाः गथे गथे यानाः न्हापा कुविद्या गथे यानाः सय्‌काः मेपिं गुरुपिं गथे नापलात, गथे गथे यानाः फुक्क हे चाहिँ खँ न्यनाच्वन। अले लिपा गुरुया काय्‌नं थोपागा सिद्ध छःपिं तसकं तःधंम्ह गुरु खः। अले आः थन चाहिँ छःपिं चाहिँ थन बिज्यात। अले व छःपिं लिसे ब्याहा याये धकाः चाहिँ न्हापा फ्यानातःम्ह जेसे ला व ला दनि थें च्वं थोपागा। अथे जुयाः निंतिं उखें थुखें व ब्याहा नं मज्वने थें च्वं। व लिसे ब्याहा यानाः चाहिँ छःपिन्सं चाहिँ धर्म अभ्यास याये ज्यू नि धकाः चाहिँ धाल। तर मिलारेपा मानय् मजू, मखु, जि ब्याहा यायेगु चाहिँ जि रहर नं मरु। जि गुरु मारपाया चाहिँ गुरुमां दु। इमिसं चाहिँ थःयो चाहिँ जगत सत्त्व प्राणी हितयु लागि जक धर्मपत्नी रूपय् चाहिँ कलाः स्वीकार याःगु खः। जिगु ला चाहिँ गुरुपिं थें तुं अले नक्कल यायेगु चाहिँ जितः चाहिँ इच्छा मरु। अथे जुयाः निंतिं गुरुं धाःगु चाहिँ विद्या गुफाय् वनाः जिं चाहिँ जीवन ध्यान योग यानाः चाहिँ अथे वने। जगत सत्त्व प्राणीपिन्त हित याये, जिके मेगु बिचार चाहिँ मरु। जिगु चाहिँ थःयो चाहिँ फुक्क सम्पत्ति जि थन वयाः नष्ट जुयाच्वंगु खन। अय्‌सां नं जितः चाहिँ छप्पय् चाहिँ दुःख मरु। जितः झन अनित्य चाहिँ थू दु। अथे जुयाः निंतिं चाहिँ जिं प्राणीपिं, खला, फुक्क चाहिँ संसारय् च्वंपिं प्राणीपिं गय्‌पिं धाल धाःसा दुःख बारे चाहिँ मस्यू, सीगु दुःख नं मस्यू, दुर्गति दुःख नं मस्यू, संसारय् दु फुक्क चाहिँ तसकं तःधंगु सुख धकाः चाहिँ इमिसं चाहिँ यानाच्वनी। इपिं चाहिँ संसारय् भवचक्रय् चाहिँ तःतःमदः किनाच्वनी। अथे जुयाः चाहिँ इमित चाहिँ दुःखं मुक्त यायेत जितः गुरुं चाहिँ विद्या बियाबिज्याः। अयो चाहिँ अध्ययन यायेत, साधन यायेत चाहिँ जि गुफाय् चाहिँ वनेत्यना धकाः व हे गुरुया काय्, अले उइ कलाःम्ह नं दु। उइ न्ह्यःने चाहिँ हानं अन छपु म्ये हालाः गुरु मार्पा चाहिँ लुमंकाः मिखाय् ख्वबि तयाः थ्वपागां व रात्रि म्ये हाला बीत, हे गुरु मार्पा, छपिनि चरण कमलय् साष्टाङ्ग दण्डवत यानाच्वना। थ्व संसारया आसक्तिं चाहिँ मुक्ति जुइगु चाहिँ जितः आशीर्वाद बियाबिज्याहुँ। संसारय् चाहिँ प्राणीपिं यक्व हे चाहिँ दुःख सियाच्वन। संसारय् चाहिँ दुःखय् चाहिँ मस्त जुइगु धइगु ला दुःखया चाहिँ हाइत चाहिँ मजबुर जक यायेगु खः। अथे जुयाः तिं अयो नं ठ्याक्क उल्टा जुयाः मोक्ष मार्गय् वनीगु अयो धर्मयात अभ्यास याये फयेमा धकाः थ्व थ्वपागायात चाहिँ छपिन्सं आशीर्वाद बियाबिज्याहुँ। हे वज्रधर स्वरूपम्ह, अक्षोभ्य स्वरूपम्ह गुरु मार्पा, छपिन्सं धाःथें तुं हे, हे गुरु, जि गुंगथांग धइगु चाहिँ क्यांगचा भूमि, जन्मभूमि चाहिँ वया। थन चाहिँ फैचिया चाहिँ बथानय् फुक्क हे चाहिँ मनूत ला पापीया चाहिँ शिकार जुयाच्वन। थन अनित्य चाहिँ अभ्यास यायेगु चाहिँ जितः चाहिँ मौका चाहिँ चूलात। हे गुरु, जिगु चाहिँ उलिमछि समृद्धिशाली प्यंगः थां च्यागः धलिंया अयो चाहिँ तसकं बांलाःगु चाहिँ छेँ आः वयाः ला चाहिँ सिंहया चाहिँ वाया बंगारा थें जक उखें दुं वइ ला, उखें दुं वइ ला। गधाया चाहिँ चर्के जू न्हाय्पं थें जक चाहिँ भयानक चाहिँ पाता थें चाहिँ जुयाच्वन। जिं अनित्य थुइका, हे गुरु, अनित्य अभ्यास यायेगु चाहिँ जितः चाहिँ प्रोत्साहन बिल। जिगु चाहिँ न्हापा उलिमछि चाहिँ वा 100या चाहिँ स्वकुं लाःगु चाहिँ जग्गा, थाय् थासय् चाहिँ झारपात झारपात व्यवस्था, अयो चाहिँ जग्गा लुमंकाः जिं अनित्य चाहिँ जितः बोध जुल। जि बौ नं प्रज्ञाध्वज शेराब ग्याल्छेन मदये धुंकल। आः जि मां नं चाहिँ थन कंलाय् कंलाय् जक हे बाकी, व बाहेक छुं हे मरु। अकिं चाहिँ परिवारया माया नं मन्त, थन जितः अनित्ययात चाहिँ थुइकाच्वन। जि गुरु न्हापा चाहिँ आखः स्यनाम्ह वसपोल नं चाहिँ मदये धुंकल। जिगु छेँ पवित्र ग्रन्थ आः चाहिँ छुँया चाहिँ प्वाः, व चाहिँ झंगःतय् गुँ, थन अनित्यया चाहिँ छगू उदाहरण खः। जि न्हापा नापं च्वनाः चाहिँ वइम्ह केहेँ आः उखें थुखें चाहिँ जुयाः बेपत्ता जुयाच्वन। हे गुरु, थ्व नं जितः अनित्य थुइकेत खः धकाः चाहिँ उकिं जितः एकान्त चाहिँ गुफाय् च्वनाः ध्यान याः वने फइगु आशीर्वाद बियाबिज्याहुँ धकाः बिन्ति यानाः गुरु लुमंकाः बिन्ति याः। थ्व न्यनाः चाहिँ व गुरुया चाहिँ काय् नापं चाहिँ च्वंम्ह गुरुया काय्‌या कलाःम्ह तसकं मिखाय् स्व स्व ख्वबि वय्‌काः, ओहो, छं हाःगु म्ये ला चाहिँ तसकं कटु सत्य, तसकं चाहिँ सत्य दु। अथे जुयाः थ्वपागा, आः छं चाहिँ ध्यान याः वनेगु धाल, गुफाय् चाहिँ छन्त माः, माःगुत चाहिँ जिं चप्पा छुं छुं बी, जिमित नं लुमंकाः जिमित नं तरे जुइगु चाहिँ छं प्रार्थना यानाबिज्याहुँ। हस् दे। कन्हय् खुन्हु चाहिँ थः गुरु काय्‌याके बिदा कयाः थः मांया चाहिँ अस्थि दुगु चाहिँ चिबाद्यः प्रतिष्ठा चाहिँ प्राण प्रतिष्ठा यानाः अन चाहिँ पहाडय् गनज्याछिं चाहिँ स्थापना यात। अले थः गुरुया काय् म्हिगः च्वंथाय् गुरुया काय्‌नं का छपिन्त चाहिँ छगू बोरा चाहिँ थ्व छुचुं, अले थ्व घ्यः, अले चिजया सामान करिब लच्छित धइथें गाक्क बियाः बिदा बियाः वन। अले थ्वपागां चाहिँ एकान्तय् चाहिँ गुफाय् आः च्वनाः वं ब्यूगु चाहिँ आहार नयाः अन चाहिँ अभ्यास यायेमाल धकाः चाहिँ गुफा माः वन। अले बिदा कयाः का थ्वपागा, छं चाहिँ ध्यान योग यायेबलय् जिमित नं, जितः नं लुमंकी, जिमित नं प्रार्थना यानाब्यु धकाः चाहिँ धयाः बिदा कयाः थः गुरुया काय् लिहां वन। अले वं थः गुरुया काय्‌नं ब्यूगु छुं, नौनी, घ्यः फुक्क चाहिँ सामान थः नयेगु चाहिँ ज्वनाः अनं चाहिँ थःगु छेँय् यक्व ला मखु, भतिचा जक वनाः चाहिँ थ्यंगु तसकं बांलाःगु गुफा छगू चाहिँ माः वन। थन हे गुफाय् च्वनाः चाहिँ ध्यान च्वनेमाली। गुफाय् दुने थः गुरुया काय्‌नं चाहिँ ब्यूगु पत्ति, अयो पत्ति चाहिँ ज्वनाः वन। सामानत फुक्क चाहिँ ज्वनाः वन। गुफाय् चाहिँ थः थाय् दय्‌कल। थाय् दय्‌काः चाहिँ अन चाहिँ बांलाक चाहिँ च्वनाः ध्यान मेहनत यानाः चाहिँ वं चाहिँ ध्यान यानाच्वन। छन्हु वन, निन्हु वन, स्वन्हु, प्यन्हु, च्यान्हु वन। च्यान्हु बाछि वन। थः चाहिँ गुरुया काय्‌नं ब्यू, छुचुंत फुनावल, घ्यःत फुनावल, फुनावल। ओहो, थ्व फुनावल। याकनं हे फुइ थें च्वं धकाः चाहिँ धयाः याकनं फुइ धकाः चाहिँ व डरं हानं फुतलाः चाहिँ भिक्षा काः वनेमाली। अथे जुयाः चाहिँ भतिचा बरु कम कम चाहिँ नःसा यक्व दिनत गाइ धकाः चाहिँ भतिचा कम कम नयेगु याना हल। कम कम नयेगु याना हःबलय् यक्व ताजगं तुत, यक्व त गात, तर चाहिँ उया शरीर कमजोर जुयावन, दुर्बल जुयावन। उया बिचार यात, थथे ला झी ख्वाः मवः। थथे चाहिँ खाना फुइ धकाः कम कम नयाः ला चाहिँ जी मखु। अथे नत धाःसा चाहिँ झीगु शरीर दुर्बल जुइ, ध्यान याये फइ मखु, योग याये फइ मखु। आः छु याये? थ्व ला चाहिँ अवश्य जितः 4 न्यान्हु पहः मदये धुंकल। 4 न्यान्हु लिपा ला मन्त्र या चाहिँ मनसे ध्यान यानाः ला जी मखु। आः अथे मखु। उखुन्हु वइथाय् अन चाहिँ थ्व चाहिँ पहाडया च्वय् अन वनाः चाहिँ अन च्वंपिं साजुवात चाहिँ दये दु। इमिके चाहिँ भिक्षा फ्वना हये माली का। इमिके चाहिँ घ्यः, सत्तु छुं, छुं चाहिँ इमिसं छुं बियाव अयो चाहिँ भिक्षा चाहिँ काः वनेमाली धकाः चाहिँ बिचार यानाः गुफां चाहिँ व पिहां वल भिक्षा फ्वं वनेत। झ्वला म्हिचा चाहिँ ज्वनाः, तर चाहिँ बमलाः, उयो चाहिँ दुर्बल जुइ धुंकल, कम कम नःगुलिं यानाः। अथे जुयाः चाहिँ बमलाःगुलिं उयो चाहिँ ग्वाहालि कायेत तुतां थें चाहिँ कथि छपु नं चाहिँ ज्वनाः भिक्षा चाहिँ थल चाहिँ झोला चाहिँ ज्वनाः बिस्तार बिस्तारं चाहिँ पिहां वल। अन चाहिँ पहाडय् गयाः चाहिँ च्वय् डाँडापाखे वन। अले उ टाइमय् चाहिँ चिकुलायो ई। अले अन च्वंपिं साजुवातय् उ बखतय् चाहिँ सकसियां चाहिँ पिने चौरय् ख्यलय् पाल ग्वयाः, कथि तयाः चाहिँ पाल ग्वयाः, पालय् दुने च्वनाः चाहिँ ऊन थायेगु, ऊन काटे यायेगु, अयो चाहिँ ज्या याइ। अले चाहिँ थः चाहिँ लहिनातःपिं जनावरत, याकत, गधा खच्चरत, अन चाहिँ पिने तयाः अकथं चाहिँ ज्या यानाच्वनी टाइम। अले भिक्षा काः वंम्ह चाहिँ थ्वपागा पाल पतिं, पाल पतिं चाहिँ खापा चाय्‌का चाय्‌का अन ल्हातं चाहिँ खला इमिके चाहिँ भिक्षा फ्वं जुल। गुलिसिनं चाहिँ छ्व बियाल, गुलिसिनं तछु बियाल, गुलिसिनं चाहिँ चप्पा बियाल, गुलिसिनं घ्यः बियाल। अले अन कायेगु सिधल मेथाय्। अथे यायां यायां पाल पतिं चाहिँ भिक्षा फ्वं जुल। छथाय् पालय् चाहिँ आः थन नं चाहिँ फ्वनेमाली धकाः चाहिँ पालयो चाहिँ ध्वाखा तयातःगु थाय् चाहिँ थः तुतां च्वयाच्वंगु दु। थ्याक्क चाहिँ चाय्‌कल। चाय्‌काः चाहिँ दुने वन। दुर्भाग्यवश व चाहिँ पाल चाय्‌कू, अन दुने चाहिँ ऊन चानाः चाहिँ ज्या यानाच्वंम्ह थः हे निनि, निनि। गु खला, यो चाहिँ अनं लिपा नाप मलानि। ठ्याक्कै चाहिँ निनि थःथाय् व निनिम्हय्‌सिया थःथाय् न्ह्यःने तुतां चुया वया, तुतां चुया झोला म्हिचाय् चाहिँ भिक्षा फ्वना हःगु चाहिँ वयाच्वंम्ह ख्वाः भतिचा चाहिँ गंसि ख्वाः वये धुंकूम्ह थः भिन्चायात ठ्याक्क म्हसीकल। तं आवेग ला चाहिँ दये दनि। वं निनिम्हय्‌सिया चाहिँ भिन्चाम्ह खँय् थेंले तंयु आवेगय् वयामा, थ्वयामा, उइत दायेत चाहिँ छु याना छ कुलंगार। वंशय् संकाप यानाः चाहिँ नष्ट यानाः चाहिँ ध्वस्त याःम्ह छ गथे यानाः चाहिँ जिथाय् थाहां वइ। दायेत कथि का जुल, खिचात निम्ह लहिनातःगु दु, खिचापिन्त चाहिँ सिखः फ्यनाः चाहिँ खिचातय्‌त उइत चाहिँ न्याकेत चाहिँ छ्वल। कथि ज्वनाः चाहिँ दायेत चाहिँ उइत ब्वाँय् वल। खिचा वःबलय् भिक्षा फ्वना हःगु चाहिँ झोला म्हिचा चाहिँ ज्वनाः चाहिँ ब्वाँय् थ्वपागा पिहां वल, खिचातय्‌सं न्याइ खला। अन चाहिँ थः बरा चाहिँ अन हये मफुत, बरा क्वय् तुं लात। खिचातय्‌सं ह्वेक्क कयाः चाहिँ थःत ल्यू वःगु दु, न्याः वःगु दु, थःया शरीर दुर्बल। खिचातय्‌पाखें बचय् जुइत न्ह्यःने च्वंगु ल्वहंतं चाहिँ अपां चाहिँ क्यय्‌कल। थःम्हं ज्वना वइगु तुतां कयाः चाहिँ निथु स्वथुक चाहिँ खिचातय्‌त ख्याये थें यात। खिचात ला चाहिँ बिस्युं वन। अन चाहिँ निनिम्हय्‌सिया ला आः छु याये चाहिँ वं ला चाहिँ छुकिं दाये, छुकिं दाये, न्ह्यःने छुं हे मखन। पाल चाहिँ धंकातःगु हे कथि ज्वना वया, पिने ब्वाँय् वया चाहिँ थ्वपागा थः भिन्चायात जनफातय् कि जनफातय् छ्यनय् कुलंगार न्हाय् चाहिँ वंक बेइज्जत चाहिँ जुइक चाहिँ अथे याइम्ह गांया सखापिम्ह थःथितिपिन्त बाकि मतःम्ह हे पुस, हे सिराप ग्याल्छेन दाजु चाहिँ अयो भलादमि चाहिँ बौया चाहिँ थयो कुलंगारम्ह काय्‌मचा चाहिँ गथे जुयाः चाहिँ दु धकाः चाहिँ धयाः लुमंकुं लुमंकुं भ्वः भ्वः सुकय् चाहिँ दाल। 8 न्हिनय् निसें बांलाक चाहिँ नये मखंम्ह दुर्बलम्ह गंसिम्ह थ्वपागा थः निनि पाल ताना यानातःगु पति कथि लिकयाः चाहिँ दाःबलय् अइत गथे जुल जुइ। अन नं चाहिँ जनफातय् मनावल, अन मनावल, अन वल, भ्वाराक चाहिँ जुं नं वन। हानं चाहिँ लिन्वाः हयाः दाः वयाच्वंगु दु। हानं चाहिँ घ्वार्र चाहिँ ब्वाँय् बिस्युं वं, निन्हि दां याइ धकाः बिस्युं वंम्ह न्ह्यःने च्वंगु ल्वहं छगलय् चाहिँ ठक्कर नयाः घ्वाक्क हे भ्वसू वन। तुति नं चाहिँ मर्के जुल, तसकं आय् बाबा। उइले चाहिँ तसकं चाहिँ ला भ्राङ्ग चाहिँ पछ्रय् जूवन। अले चाहिँ निन्हु अन हे दना चाहिँ च्वन। दना चाहिँ च्वन। बल्ल तल्ल चाहिँ ल्हाः बः कयाः तुतां एक चाहिँ चुयाः थः भिक्षा फ्वनाः चाहिँ छ्वन। अन वांछ्वय् छु च्वन भिक्षा अन वाये धुंकल। बिस्तारं चाहिँ बुबु स्यानाः उलिमछि चाहिँ निन्हुम्हय्‌सिनं चाहिँ दाः बुबु स्यानाः चाहिँ थः जनफातय् बुबु स्यानाः ल्हाः चाहिँ क्वय् अदेश कयाः चाहिँ बल्ल दन। बल्ल दन। निन्हुम्ह चाहिँ अझ चाहिँ दाः वये ला धायेथें कथिं सनाच्वंगु दु। निन्हुम्हय्‌सिया ल्यूने चाहिँ मेपिं नं मिस्त छम्ह निम्ह चाहिँ दु। अन थाय् लाक्क चाहिँ मिलारेपा थोपागा बल्ल चाहिँ दनाः तुतां क्वय् तयाः ल्हाः बिन्ति यानाः मार्पा गुरु लुमंकाः, हे मार्पा गुरु, छपिनियो चरण कमलय् साष्टाङ्ग दण्डवत। थन जितः थयो चाहिँ दुःख आपत विपत वयाच्वन धकाः निन्हुपिन्थाय् स्वयाः क्यांगचायो चाहिँ गां जियो चाहिँ जन्मभूमि माया वनाः चाहिँ जि हानं चाहिँ थन वया। हे निनि, हे कका, निबलय् पानातःगु क्यय् वयेत चाहिँ कथिं चाहिँ छ्याल बछ्याल याये थें तुं जि मांयात, जितः, जि केहेँयात चाहिँ थःयो छेँय् च्वने मफय्क छ्याल बछ्याल यानागु चाहिँ छिमिसं हे मखु ला हे कका, हे निनि? जि चाहिँ तसकं हे माया वंम्ह केहेँ थौंकन्हय् गनं गन उखें थुखें लात, छिमिसं हे कारणं मखु ला? हे मां, सन्तानयात चाहिँ गयो दुःख जुल। हे कका, हे निनि, अयो चाहिँ तसकं चाहिँ जिमित चाहिँ दुःख बियो चाहिँ षड्यन्त्र छिमिसं यानागु मखु ला? थ्व कारणं यानाः हे निनि, जि चाहिँ भिंगु धर्मय्, सद्धर्मय् चाहिँ जि अभ्यास यायेत प्रेरणा चाहिँ जुल। हे निनि, जि चाहिँ गुफाय् चाहिँ च्वनाबलय् थाय् थासय् चाहिँ भिक्षा फ्वनाः चाहिँ नयेमाल। भिक्षा चाहिँ फ्वं वना। वं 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 चाहिँ संयोगवश भिक्षा फ्वं वनाबलय् जियो निनिया पालय् चाहिँ जि भिक्षा फ्वं वने लात। जिमि निनिं जितः स्वागत यायेत चाहिँ खिचा त्वःताबिल। थयो चाहिँ कमजोर जुयाच्वंगु शरीर बचय् यायेत चाहिँ कथिं चाहिँ ख्यानाः चाहिँ जि बचय् जुइमाल। अझ चाहिँ जितः चाहिँ जनफातय् कि जनफातय् चाहिँ जिमि निनिं चाहिँ कथिं दयाः जितः स्वागत यात। अपशब्द चाहिँ जितः ल्हात। म्हुतुइ जितः चाहिँ तसकं चाहिँ छ्या छ्या जुइक चाहिँ ब्वःबिल। हे गुरु, यदि जिं तं म्हय्गु खःसा जि नं थन्थाय् चाहिँ तं म्हये फु। जिं नं निनित चाहिँ छु याये फु। तर हे गुरु, जिं चाहिँ छपिनियो थें धर्म चाहिँ सय्का सीका शान्ति सहनशीलतायो अभ्यास याना, तं चाये मखु धयो चाहिँ अभ्यास याना। हे निनि, छपिन्सं नं चाहिँ थःयो तंयात क्वलका छ्वयाब्यु। थ्व गरिबयात चाहिँ भिक्षा बियाबिज्याहुँ। जि आः चाहिँ भिंगु धर्मय् चाहिँ वने धुन हे निनि, छपिन्सं चाहिँ जितः चाहिँ छुं हे चाहिँ अयो चाहिँ याये म्वाः। तसकं बिरह यानाः चाहिँ थ्व म्ये हाःबलय् नापं चाहिँ निनिया नापं च्वंम्ह चाहिँ अन चाहिँ च्वनाच्वंम्ह ग्वथाला साजवा मिसाया नं मिखाय् ख्वबि सर्रं वल। निनिम्ह कथिं ज्वनाः हानं न्ह्यःने वःसा दाये धकाः कथि म्हयाच्वंम्हय्सिनं दाये मछाल। सरासर चाहिँ पालय् चाहिँ दुने दुहां वन। दुहां वनाः व न्ह्यःने च्वंम्ह मिसा मचायात चाहिँ सःताः, ना, उइत चाहिँ भतिचा थ्व बिया वा धकाः चाहिँ धयाः छगू म्हिचा चुं, अले घ्यः, पनिर आदि चाहिँ बीके हल। अले व मिसा मचां उइत चाहिँ बिल। अनं लिपा निनि कथिं दाःगुलिं यानाः चाहिँ म्ह स्याये धुंकूम्ह, तुति स्याये धुंकूम्ह, खिचां न्याःगु दु। अय्सां नं बुलुं बुलुं मेगु छथाय् निथाय् चाहिँ हानं चाहिँ पाल ग्वयातःथाय् दान काः वन। दान काः वन, दान कयाः चाहिँ थौंयात ला गात। अले थोपागाया बिचार वल, आः थ्व निनि च्वनाच्वंगु थाय् खला, अन चाहिँ थाय्, अन चाहिँ थौं चाहिँ चूलात, निनि अभद्र चाहिँ जितः व्यवहार यात। हानं चाहिँ जि खनाः तंम्वःपिं गामोत चाहिँ दइतिनि, इपिं नापलात ला इमिसं नं जितः ल्वहंतं कय्कीतिनि। छुं जुयाः हानं ककाय् नापलात धाःसा ला जितः चाहिँ बर्बाद हे। अथे जुयानिंतिं लिपा जि चाहिँ तर ध्यान च्वनेबलय् जितः चाहिँ आहार नसा नयेमाःबलय् थुथासय् ला फ्वं वये मखुत धकाः चाहिँ मनमनं अथे बिचाः यानाः थःत प्राप्त जूगु चाहिँ भिक्षा झोलामिचा चाहिँ ज्वनाः हानं चाहिँ गुफाय् वन। गुफाय् वन, व फ्वनायंकूगु वइत हानं चाहिँ बाछि लछि धइथें गाः, चप्पा, ला, घ्यः, नौनी अथे यानाः चाहिँ हानं चाहिँ गुजरा यात। अले चाहिँ फ्वना वःलिसे कम कम नयेगु, हानं न्हापा थें चाहिँ गंसि, न्हापा थें चाहिँ बलहीन। आः हानं फ्वं वनेमाल। आः छु यायेगु खला, थथे मनसे ला चाहिँ झी हे मज्यू, ख्वाः यय् कुनावल, गंसि जुयावल, न्हापासियां चाहिँ गंसि। आः हानं चाहिँ मनसे मगाःगु कारणं यानाः आः न्हापा चाहिँ च्वय् डाँडाय् फ्वं वना। आः क्वय् चाहिँ झीगु हे गामय् चाहिँ भतिचा थुखे चाहिँ फ्वं वने। अन उपत्यकाय् चाहिँ छेँखा छेँखाय् चाहिँ भिक्षा फ्वं वने। अथे हे चाहिँ तुतां चुयाः मिलारेपा चाहिँ हानं चाहिँ फ्वं वनेत चाहिँ झोला ज्वनाः चाहिँ वल। अन छेँय् फ्वं वन, अन छेँय् फ्वं वन। गुलिसिनं म्हस्यू वइत, गुलिसिनं मम्हस्यू, गुलिसिनं चण्डालम्ह गां हे ध्वस्त यानावंम्ह चाहिँ थ्वपागागा धकाः चाहिँ गुलिं चाहिँ बियाम्ह। अले गुलिसिनं चाहिँ नये मखंम्ह, ख्वाः हे स्वाका गंसि जूम्ह, नये मखु, थुइत भिक्षा बीमाः धकाः चाहिँ चप्पा छुं घ्यः बियाहःपिं नं दु। अथे यानाः चाहिँ मुंका मुंका चाहिँ भिक्षा चाहिँ कयाः वना चाहिँ च्वन। अन थाय् लाक चाहिँ पिने चाहिँ पिहां वयाच्वंम्ह खः कका ठ्याक्क चाहिँ ख्वाः चूलात। ख्वाः चूलात, गंसि ख्वाः हाकुसे हाकुसे नये मखं, अले चाहिँ ख्वाः तुतां चुयाः चाहिँ भिक्षा काः वंम्ह काय्‌चित ठ्याक्क म्हसीकल ककम्हं। ए, छ कुलंगार का, थन खनेदय्‌का वयो धकाः चाहिँ वं खतं न्ह्यःने च्वंगु ल्वहं कयाः भ्वाक थ्वपागायात कय्‌का हल, छलय् मयासें धात्थें लाः। तुतां चुयाः अनं चाहिँ घ्वार्र बिस्युं वया ककम्हं हानं मेगु ल्वहंतं कय्‌कल, हानं मेगु ल्वहंतं थुइत ला बाकि तयाः स्याये स्यायेमाः धकाः चाहिँ ककां चाहिँ ककम्हय्‌सिनं चाहिँ छेँय् वनाः धनुष बाण काः वन। अन हे चाहिँ गामय् चाहिँ का झी शत्रु लुयावल, झीत चाहिँ सखाप याःम्ह, झीगु गां ध्वस्त याःम्ह लुयावल का, सकलें चाहिँ हतियार ज्वनाः पिहां वा धकाः चाहिँ धाल। गामय् च्वंपिं ला ए थ्वपागा वः धकाः गुलिसिनं खुकुरी ज्वनावल, गुलिसिनं तरवार ज्वनावल, गुलिसिनं चाहिँ छु छु ज्वनावल, द्वहं ज्वनावल, वइत चाहिँ कय्‌कावल। नये मखंगु चाहिँ दुर्बल शरीर गंसि बेतोड बेतोडं चाहिँ ल्वहंतं कय्‌का हल। अयो चाहिँ छलय् छलय् यानाः चाहिँ बिस्युं वनाच्वन, पहाडय् थाहां वनाः नं बिस्युं वन। फुक्कसिनं चाहिँ ल्वहंतं ल्वहंतं कय्‌का हल, थः कका चाहिँ न्ह्यःने च्वयाः चाहिँ गामय्‌त फुक्क हे लिना हल। आः छु याये, वइत चाहिँ थःयो ज्यान बचय् यायेत चाहिँ थाकु। न्हापा जिं थथे जितः चाहिँ लिना हःबलय् जिं हानं कुपित यानाः चाहिँ यानाबी धकाः चाहिँ धम्की बियो। धम्की बियाः चाहिँ अले चाहिँ लिना हःपिं ग्यानाः बिस्युं वं। आः जिं चाहिँ गुरुइत शपथ बीधुन, जिं चाहिँ कुविद्या गुबलें याये मखु धकाः चाहिँ धायेधुन। अथे जुयाः चाहिँ कुविद्याया चाहिँ धम्की बी नं मइल। अनं लिपा बिस्युं वनाच्वंम्ह, तुतां चुयाः बिस्युं वनाच्वंम्ह थ्वपागां आकाशय् चाहिँ स्वयाः, हे काग्यु परम्पराया गुरुपिं खः, हे लोकपालपिं खः, हे धर्मपालपिं खः, थौं चाहिँ जिगु चाहिँ थःगु हे जन्मभूमि, थःगु चाहिँ सद्धर्मया अभ्यास यानाच्वंम्ह, भिंगु शिक्षा यानाच्वंम्ह, अभ्यास यानाः गुफाय् ध्यान यानाच्वंम्ह जि थ्वपागायात चाहिँ थन छथ्वःसिनं आक्रमण यात। हे गुरुपिं, हे काग्युपाया गुरुपिं, धर्मपालपिं, जितः रक्षा यानाबिज्याहुँ। गामय्‌पिन्त चाहिँ स्वयाः, हे गामय् दाजुकिजापिं, जिं आः चाहिँ धर्म ग्रहण याये धुन। जिं कुविद्या ला चाहिँ जिं याये मखुत, छिमिसं जितः स्याये धकाः चाहिँ लिना हल। जि सित धकाः चाहिँ धाल धाःसां नं जि धर्म भिंगु चाहिँ धर्म ग्रहण याये धुंकूगुलिं यानाः धर्मपालपिन्सं छिमित त्वःती मखु, छिमिसं चाहिँ स्वया धकाः चाहिँ धयाछ्वया। कका चाहिँ लिसे चाहिँ जितः स्याये धकाः ल्वहं हतियार ज्वनावःपिं चाहिँ भतिचा झस्के जुल, थारा नुल, वं चाहिँ न्हापा थें तुं कुविद्या यानाः चाहिँ व याये धाः धकाः चाहिँ अन चाहिँ सिधय्‌काः लिना हयाच्वंपिं फुक्क टक्क दित। धनुष बाण ज्वनाच्वंम्ह चाहिँ जिमि ककायात नं वं नं ल्हाः ज्वनाः चाहिँ म्वाल म्वाल, म्वाल म्वाल, याये मते, याये मते, म्वाल चाहिँ वं हानं चाहिँ झीत चाहिँ व यानाबी, गां ध्वस्त यानाबी धकाः चाहिँ धाल। ककम्हं ला चाहिँ थुइत स्यायेमाः, ला चाहिँ त्वःतू हे मखु। अय्‌सां नं च्याम्ह जिम्हय्‌सिनं चाहिँ वइत चाहिँ ज्वना यंकल। अले गुलिं चाहिँ अथे धइबलय् चाहिँ गामय्‌त ग्यात। हानं चाहिँ थ्वं चाहिँ झीत कुविद्या प्रयोग यानाः चाहिँ स्यानाबी, थ्वं अथे यानाबी धकाः चाहिँ धयाः, अले ककायात चाहिँ ल्हाः ज्वना यंकूबलय् छथ्वः चाहिँ गामय्‌त हानं चाहिँ व मिलारेपा थ्वपागायात क्षमा फ्वनावंपिं नं दु। वं अथे धकाः, म्वाल थ्वपागा नि, जिमिसं चाहिँ मसियाः चाहिँ छन्त चाहिँ थथे चाहिँ यानागु, जिमित क्षमा, छुं नं याये मते नि धकाः चाहिँ धाल। अले गुलिं गामय्‌तय्‌सं चाहिँ हानं नुगः मछिनाः इमित चाहिँ भिक्षा नं बिहल। अले आः थ्व चाहिँ उपद्रव थथे जुसेंलि आः जितः चाहिँ ककां आः हानं लिपा नं चाहिँ नापलात ला थ्व हे व्यवहार याइतिनि, गामय् नं चाहिँ छु याइ छु याइ। अथे जुयाः निंतिं चाहिँ आः जि थ्व चाहिँ गुफाय् च्वने हे मखुत। आः मेथाय् चाहिँ जि वने धकाः चाहिँ वया चाहिँ मतिइ तल। अले चाहिँ उखुन्हु चाहिँ ध्यान च्वंबलय् चाहिँ थ्व हे गुफाय् प्यन्हु न्यान्हु चाहिँ च्वंसा बांलाइतिनि धइगु चाहिँ लक्षण क्यन। अले क्यंबलय् का जिं त्वःते धकाः बिचाः याना। थ्व हे चाहिँ गुफाय् आः च्वनाच्वनागु गुफाय् तुं चाहिँ च्वनेगु चाहिँ लक्षण बांलाः धइगु क्यन। का न्ह्यागु हे थजु 1 हप्ता ति च्वनेमाली धकाः भिक्षा फ्वना हयागु चाहिँ चप्पा, अले चाहिँ झोला थें दय्‌काः चाहिँ क्वाति थें दय्‌काः नयेगु, घ्यः चाहिँ तयाः चाहिँ संकाः नयेगु, अले चाहिँ मि च्याकाः वइत चाहिँ थुयाः मरि थें यानाः चाहिँ नयाः अथे यानाः प्यन्हु न्यान्हु बिते यानाच्वन। अले अन थाय् लाक्क हे चाहिँ वइत चाहिँ न्हापा थः मांबौपिं सद्यंनिबलय् मचाबलय् चाहिँ ब्याहा यानाबी धकाः चाहिँ धाःम्ह जेसे, व मिसाया आः तकं ब्याहा मजूनि हं। अले व जेसें चाहिँ व मिलारेपा थ्वपागा चाहिँ गामय् वयाच्वंगु दु, व चाहिँ गुफा गुफाय् ध्यान च्वनाच्वंगु दु धकाः चाहिँ वं सीकाः तसकं हे चाहिँ मिखाय् चाहिँ हर्ष तयाः खुसी साथ खुसिया चाहिँ तयाः अय्‌सा नापलाः वनेमाल। गुफाय् ध्यान च्वनाच्वंगु दु धाः, नये हे मखं धकाः चाहिँ धाः, भिक्षा कयाः नयाच्वंगु दु। उकिं चाहिँ छुं भचा चाहिँ नयेगु नसात्वंसा ज्वनाः वने धकाः व जेसें थ्वपागायात चाहिँ छगू म्हिचा छुचुं, चप्पा, अले उ टाइमय् सुकुति धइगु चाहिँ चले जू, अन फैचिगु लापाय्, अन चाहिँ सायु, अले चाहिँ छुके छुके ला दु। अयो चाहिँ लापाय्, अले थ्वँ ज्वनाः चाहिँ जेसे व च्वनाच्वंगु ध्यान च्वनाच्वंगु गुफाय् नापलाः वल। ठ्याक्क नापलात। बांलाक चाहिँ नये मखं, ख्वाः गंसि, दुर्बल, ध्यान च्वनाच्वंम्ह, नुगः मछिं, न्हापा थःलिसे ब्याहा यानाबी धाः। थ्वपागायात खनाः धेपुनाः तसकं चाहिँ बिरह यानाः चाहिँ ख्वल। ख्वयाः चाहिँ अले च्वन। छं चाहिँ गथे जीवन बिते याना, गथे याना, थःम्हं चाहिँ ज्वना वयो नसात्वंसा थ्वँ वइत चाहिँ बिल। अले अन हे च्वनाः चाहिँ व जेसें थ्वपागाया मां गथे जुयाः चाहिँ सित, गयो हालतय् सित। वइत चाहिँ गामय्‌तय्‌सं चाहिँ छुं हे चाहिँ वइत सुसाःकुसाः याये नं मफुत, हेरबिचार याये नं मफुत। हेरबिचार चाहिँ यायेत नं चाहिँ छंगु कुविद्याया द्यः नं चाहिँ आतंकित याइ धकाः चाहिँ छुं सहयोग याःपिं नं मरु। अले केहेँ नं चाहिँ याकःचा चाहिँ जुल, याकःचा जुल, छुं वासः इसः त्वंकेगु नं मरु, अथें चाहिँ मांम्ह सिनावन। अले मृत्यु संस्कार याये माःगु अवस्थाय् नं चाहिँ गामय्‌पिं छम्ह हे ग्वाहालि वः मरुबलय् चाहिँ छं केहेँ प्यता याकःचां छु याये फु? अत्यन्त हे चाहिँ मांया लास अन हे चाहिँ त्वःता, छुं हे चाहिँ गामय् नं वइत चाहिँ ज्या मब्यू, उखें हे भड्के जुयाः नये माल धकाः केहेँया बारे नं मांया बारे नं चाहिँ फुक्क हे चाहिँ खँ कन। अले खँ न्यनाः चाहिँ दुःखया चाहिँ खँ न्यनाः थ्वपागाया चाहिँ मिखाय् नं चाहिँ ख्वबि पिहां वल। मेमेगु खँ नं गफ नं चाहिँ जुल जेसेलिसे। अले चाहिँ थ्वपागां जेसेयात, छ उलिमछि उमेर जुइ धुंकल। ए जेसे, छं मेपिं सुं लिसे ब्याहा मयाना ला धकाः चाहिँ न्यंबलय् गनं ब्याहा याइ हला? आः न्हापा चाहिँ छ लिसे ब्याहा यानाबी धकाः अथे याः, लिपा चाहिँ छ थःगु जीवनय् अथे वन। लिपा चाहिँ छ लिसे चाहिँ ब्याहा याये धकाः चाहिँ फ्याना तये धुंकू। अथे जुयाः चाहिँ मेपिं चाहिँ अन गामय् च्वंपिं मिजंतय् जि लिसे ब्याहा यायेगु इच्छा दुपिं नं जेसे लिसे ब्याहा यायेत ला चाहिँ छंगु कुविद्याया द्यःपिन्सं सह याइ मखु धकाः चाहिँ जितः चाहिँ सुनां हे चाहिँ ब्याहा यायेगु चाहिँ आँट हे याये मछाल। अले छम्ह निम्ह चाहिँ अथें चाहिँ ब्याहाया प्रस्ताव त छम्ह वःगु दु, अय्‌सां नं जिं स्वीकार मयाना धकाः चाहिँ खँ कन। तर चाहिँ छं अपाय्‌धंगु कुविद्या याये धुंकाः नं चाहिँ छं चाहिँ धर्म ग्रहण यानाः चाहिँ थ्व चाहिँ धर्म याःबलय् चाहिँ तसकं चाहिँ गजबया हे खँ जुल धकाः चाहिँ व नं खँ ल्हात। अनं लिपा आः थ्वपागा चाहिँ न्ह्याथे जूसां नं दुं वः, पाता जुयाच्वंगु छंगु छेँ दये दनि। अले चाहिँ व चाहिँ बाली पीगु, अयो बांलाः चाहिँ सुकुंलाः चाहिँ छं जग्गा दये दनि। आः छं मां मन्त, बौ मन्त, हक ला छंगु हे खः, छु याये बिचाः याना धकाः चाहिँ धाःबलय् थ्वपागाया यदि ब्यू आः थ्वया चाहिँ जेसेया यदि स्वीकृति बिल धाःसा वं हे चाहिँ पियाः चाहिँ छेँ दन्यु, अन चाहिँ खेतीपाती यायेगु चाहिँ बिचारं न्यं जुइ धकाः चाहिँ अथे मतिइ वन। जेसे आः खला जितः छुं हे आसक्ति चाहिँ मदये धुंकल। आः जिगु चाहिँ जीवन धयागु या गुरुं ब्यूगु चाहिँ विद्यायात चाहिँ गुफा गुफाय् चाहिँ च्वनाः तसकं बांलाक चाहिँ ध्यान भावना यानाः चाहिँ बुद्धत्व साक्षात्कार याये, जगत हित याये अथे जिगु सांसारिक चाहिँ जिं न्ह्याक्व हे चाहिँ जिगु सम्पत्ति अथे जूसां नं फुक्क हे परित्याग यानाः चाहिँ जिं धार्मिक जीवनत चाहिँ ग्रहण याये धुन। अथे जुयाः चाहिँ जितः जग्गाया नं माया मरु, छेँ नं माया मरु। अथे जुयाः छं काये मास्ति वःसा छं या। यदि चाहिँ छुं मखु चाहिँ झी केहेँ म्वानाच्वंगु दनि धाल धाःसा झी केहेँयात ब्यु, याये माःगु छेँ मी माःसां मी, च्वने माःसां च्वनी। यदि केहेँ थन हे मवल, केहेँ चाहिँ थुकी मवल धाःसा छं याये मास्ति वः या धकाः चाहिँ धाल। छाय् छन्त चाहिँ व छेँ बुँ म्वाल ला थ्वपागा? छं चाहिँ धार्मिक जीवन हंगु ला खत, तर अय्‌सां नं छेँ बुँ म्वाल ला छं मी ज्यू। मखु, जितः चाहिँ व सम्पत्ति चाहिँ आवश्यकता जितः म्वाल। जितः चाहिँ छुं हे संसारया अनित्य चाहिँ जिं थुइका काये धुन। खालि जितः चाहिँ गुफा गुफाय् च्वनाबलय् आहार चूलाये माःगु दु। गथे चाहिँ छुं छम्हय्‌सिनं जूसां नं, झंगःपंक्षी जूसां नं थःत माःगु चाहिँ नसा गनं गनं मालाः नयाच्वनी। जितः चाहिँ गुफाय् चाहिँ च्वनाबलय् भिक्षा फ्वनाः उखें थुखें चाहिँ जितः नयेगु चूलाइ। जितः चाहिँ व छेँया नं आवश्यकता मरु, जितः बुँया नं आवश्यकता मरु। संसारय् चाहिँ फुक्क हे चाहिँ थःम्हं कमाय् याःगु न्ह्याक्व हे दयेमा, च्याखा झिखा हे छेँ दयेमा, यक्व हे जग्गा जमिन दयेमा, आखिर छन्हु झी सिना हे वनेमाः, फुक्क हे चाहिँ त्वःता हे वनेमानि। आः हे जिं फुक्क हे त्याग याये धुन धाःसा ला चाहिँ जिं खुसी साथ याकनं चाहिँ आनन्दं सी दइ। अथे जुयानिंतिं चाहिँ जितः उकिया आसक्ति चाहिँ मरु। यदि चाहिँ झी केहेँ वल धाःसा केहेँयात ब्यु, केहेँ मवतले केहेँ चाहिँ उखें चाहिँ गन हे धकाः चाहिँ छुं हे सी मन्त धाःसा छं चले याःसा छं हे चाहिँ चले यानाच्वँ धकाः चाहिँ धाल। अले धर्मया विषयय् नं छलफल जुल, जेसे वलिसे। छंगु धर्म ला बडा गजब। थ्वपागा, मेपिं चाहिँ धर्म यानाच्वंपिं ला आमथे चाहिँ मजू धकाः चाहिँ धाःबलय् खः। ए जेसे, गुलिं चाहिँ मनूत दु, थः धर्मात्मा चाहिँ जूसां भतिचा चाहिँ धर्मया ग्रन्थ सय्‌काः सीकाः चाहिँ ब्वनाः थःत चाहिँ धार्मिक व्यक्ति धकाः चाहिँ धयाच्वंपिं दु। अले इपिं चाहिँ धर्मया चाहिँ खँ कनाः, धर्मया अभ्यास यानाः चाहिँ सम्पत्ति दतले चाहिँ तसकं लय्‌तायो। हानं चाहिँ थःयो चाहिँ धर्मय् चाहिँ मेपिन्सं प्रशंसा यातले, तारिफ यातले, थःयो सम्प्रदाययो चाहिँ तारिफ यातले चाहिँ तसकं लय्‌ताइ। हानं चाहिँ थःयो सम्प्रदाययो, थःयो धर्मयो चाहिँ बदनाम यातले, बेइज्जत यातले चाहिँ तं पिकना जुइ। अले अय्‌सां नं हेंसं इमिसं चीवर पुनातःगु दइ, हे जेसे, जि अय् धर्मय् मखु। जितः चाहिँ प्रशंसा तारिफ यो चाहिँ अष्टलोक धर्मं चाहिँ जि तरे जुयावनेगु बिचार यानाच्वना। जितः चाहिँ धर्मयो नामय् चाहिँ छुं प्रशस्त सम्पत्ति कमाय् यायेगु इच्छा नं मरु। अथे जुयाः चाहिँ जि लाभ जुइथाय् नं चाहिँ जि ब्वाँय् जुइ मखु। अथे जुयाः चाहिँ जि तसकं हे चाहिँ क्लेश मरुगु, शुद्धगु अय् चाहिँ धर्मय् चाहिँ अभ्यास यानाः चाहिँ च्वना धकाः चाहिँ धाल। अय्‌सां चाहिँ जिं छथें जाःम्ह ला चाहिँ जेसें धाः, जिं ला खँ हे मखन। छ ला चाहिँ तसकं हे फ्वनाः नइम्ह धर्मात्मा ला सीवल का। आः थन चाहिँ ठ्याक्क स्वयेबलय् चाहिँ निथी खने दु। हला, गयो बांलाक चाहिँ वसतं वसतं चत्त पुनाः थः जजमानपिन्थाय् चाहिँ वनाः आनन्दं चाहिँ सूत्र चाहिँ ब्वनाः अत्यन्त हे बांलाक शाक्य भिंक नयाः चाहिँ धर्म यानाच्वंम्ह जुल। आः छ ला चाहिँ छुं हे चाहिँ आहार नं बांलाक मन, पुन्यु ह्यु नं बांलाक मरु, ख्वाः ख्याः थें चाहिँ च्वने धुंकल। अथे यानाः नं छ धर्म धयाः चाहिँ च्वन। आम निगू मध्ये चाहिँ छगू धर्म ला चाहिँ कमजोर हे चाहिँ जुइमाः। जितः ला चाहिँ आम निगू धर्मय् चाहिँ गु मानय् याये धकाः चाहिँ धाल धाःसा ला छंगु धर्मय् चाहिँ जिं ग्रहण याये मखु का थ्वपागा। आमथे दुःख सियाः नं चाहिँ फइ ला, अथे धाल धाःसा इमिगु हे चाहिँ धर्म चाहिँ जि वनी का। बांलाक चाहिँ आसनय् नं च्वनी, गयो चाहिँ इज्जत नं दु धकाः चाहिँ अथे धयाः चाहिँ च्वंबलय् जेसें आः अथे दु। खः, खः जेसे, खला चाहिँ छं धाःगु खः। जितः चाहिँ सांसारिक अय् चाहिँ छुं हे चाहिँ जितः आसक्ति मरु। अथे जुयानिंतिं जिं अष्टलोक धर्म चाहिँ पूर्ण रूपं हे चाहिँ छुटे जुइगु जिं बिचार याये धुन। साधारणपिं धर्मात्मापिं जूसां नं थःत प्रशंसा याइथाय्, तारिफ याइथाय्, अय्‌थाय् ब्वाँय् जुइ, थःत चाहिँ लाभ जुइथाय्, प्रशंसा याइथाय्, सुख जुइथाय् ब्वाँय् जुइ, अय् फुक्क हे चाहिँ जिं त्वःते धुन। अथे जुयानिंतिं अय् मत्वःतुसे चाहिँ धर्म यानाच्वंपिं छथ्वः मनूत दु, त्वःतुसे यानाच्वंपिं दु। आः जिं त्वःताः चाहिँ जिं यानाच्वना। यदि चाहिँ झीपिं निम्हं चाहिँ उके चाहिँ अभ्यास याना वनेबलय् बोधि प्राप्त यायेत इमित चाहिँ गुलि समय जूगु खः, उइसियां चाहिँ जिं कम समय नं हे जिं बोधि प्राप्त याये फइ धकाः चाहिँ जेसित खँ थुइकल। अले चाहिँ खँ थुइकाः का आः चाहिँ धर्मया चाहिँ खँ ल्हानाः चाहिँ गुलि चाहिँ लिपा चाहिँ हानं चाहिँ माल धाःसा चाहिँ जि नापलाः वये हला, नापलाः वये धकाः चाहिँ धाल। का आःसा जेसि, आः जिं छन्त धाये धुन, व चाहिँ जिगु जग्गा नं म्वाः, जमिन नं चाहिँ म्वाः, जि केहेँ नापलाःसा वइत छकः चाहिँ न्यना स्व, वं नं चाहिँ इच्छा मयात धाल धाःसा छं कयाः चाहिँ भोग चलन यानाच्वँ। उलि धयाः चाहिँ जेसि चाहिँ बिदा कयाः सरासर वन। का आः थौंत चाहिँ थुलि तये मालीगु ला, 3 ताः 3 ताः चाहिँ ई चाहिँ जुल। का जेसि चाहिँ थःत न्हापा ब्याहा यानाबी धाःम्ह चाहिँ मिसा तक चाहिँ अन गुफाय् वयाः नापलानाः उलिसे चाहिँ खँल्हाबल्हा चाहिँ दु तकया चाहिँ खँ का थुलि चाहिँ जुल। आः बाकियागु खँ कन्हय् चाहिँ झी, 2077 साल कन्हय् न्हूदँ चाहिँ जुल झीगु खला खाइसंलु। का कन्हय् नं चाहिँ झी 1:30 ताः इलय् चाहिँ बाकियागु खँ चाहिँ न्ह्याःवना छ्वये। का सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा। हला, रोग मदयेमा, यानागु चाहिँ ज्या पूवनेमा, थ्व मिलारेपां चाहिँ याःगु चाहिँ धर्म चाहिँ थेंतुं वसपोलया चाहिँ जीवन न्यनाः झी नं चाहिँ धर्मय् अग्रसर जुयाः न्ह्याःवने फयेमा।